श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। मैनूं भेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनूं भेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। गुरां दी सूरत रब दी मूरत। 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 रब दा ए सरूप, मैनूं भेख लैण दे। रब दा ए सरूप, मैनूं भेख लैण दे। मैनूं भेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनूं भेख लैण, टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। हरि बोल। ओ जित्थे सतगुरु चरण टिकांदे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे। डुबदे पत्थर भी तर जांदे। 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 तारण वाला आया, मैनूं भेख लैण दे। ए तां तारण वाला आया, मैनूं भेख लैण दे। मैनूं भेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनूं भेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। बूटे बूटे पानी लांदे। बूटे बूटे पानी लांदे। बूटे बूटे पानी लांदे। बूटे बूटे पानी लांदे। सुक्के बूटे हरे बनांदे। सुक्के बूटे हरे बनांदे। सुक्के बूटे हरे बनांदे। सुक्के बूटे हरे बनांदे। माली, माली बन के आया, मैनूं भेख लैण दे। ए तां माली बन के आया, मैनूं भेख लैण दे। मैनूं भेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनूं गाई ना जाए। गुरां दी महिमा गाई ना जावे। त्रिलोकी इत्थे झुक जाए। त्रिलोकी इत्थे झुक जावे। गुरां दी महिमा गाई ना जाए। गुरां दी महिमा गाई ना जावे। त्रिलोकी इत्थे झुक जाए। त्रिलोकी इत्थे झुक जावे। रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैण दे। रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे। मत्था टेक लैण दे। मैनू लैण दे। मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। जयकारा मां शेरां वाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने ऐसा रंग सुट्टिया, गुरां ने ऐसा रंग सुट्टिया। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने ऐसा रंग सुट्टिया, गुरां ने ऐसा रंग सुट्टिया। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने ऐसा रंग सुट्टिया, गुरां ने ऐसा रंग सुट्टिया। हरि बोल श्री राधे। सभी गाइए बड़े भाव से। बाहरों अंदरों, बाहरों अंदरों मैं रंग गई सारी, बाहरों अंदरों मैं रंग गई सारी, गुरां ने ऐसा रंग सुट्टिया, गुरां ने ऐसा रंग सुट्टिया। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने ऐसा रंग सुट्टिया, गुरां ने ऐसा रंग सुट्टिया। उठाइए दोनों हाथ, बड़े भाव से ताली की सेवा करते हुए श्री राधे। श्री राधे राधे। सोचां विच, अज सोचां विच पै गया लैला नी, गुरां ने ऐसा रंग सुट्टेआ, गुरां ने ऐसा रंग सुट्टेआ। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने ऐसा रंग सुट्टेआ, गुरां ने ऐसा रंग सुट्टेआ। हरि बोल श्री राधे। जय हो। ताली की सेवा बड़े भाव से। हरि बोल। गुरु चरणां च, गुरु चरणां च मत्था जदों टेकेआ, गुरु चरणां च मत्था जदों टेकेआ, नी मैं अजब नजारा सी वेखिया, नी मैं अजब नजारा सी वेखिया। मेरे अंग संग, मेरे अंग संग बांके बिहारी, गुरां ने ऐसा रंग सुट्टेआ, गुरां ने ऐसा रंग सुट्टेआ। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने ऐसा रंग सुट्टेआ, गुरां ने ऐसा रंग सुट्टेआ। नच लो आज के दिन, हाँ। गुरु चरणां च, गुरु चरणां च मत्था जदों टेकेआ, गुरु चरणां च मत्था जदों टेकेआ, नी मैं अजब नजारा सी वेखिया, नी मैं अजब नजारा सी वेखिया। मेरे अंग संग, मेरे अंग संग बांके बिहारी, गुरां ने ऐसा रंग सुट्टेआ, गुरां ने ऐसा रंग सुट्टेआ। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने ऐसा रंग सुट्टेआ, गुरां ने ऐसा रंग सुट्टेआ। हरि बोल श्री राधे। जय हो। चोला नाम वाला, चोला नाम वाला सयो नी मैं पा लिया, चोला नाम वाला सयो नी मैं पा लिया, नी मैं अपने गुरां तों रब पा लिया, नी मैं अपने गुरां तों रब पा लिया। सारे कहंदे मैनूं, सारे कहंदे मैनूं शाम दी प्यारी, गुरां ने ऐसा रंग सुट्टेआ, गुरां ने ऐसा रंग सुट्टेआ। सारी नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने ऐसा रंग सुट्टेआ, गुरां ने ऐसा रंग सुट्टेआ। हरि बोल श्री राधे। सट्टेआ, गोरा ने सारंग सुट्टेआ, गोरा ने सारंग सुट्टेआ, गोरा ने सारंग सुट्टेआ। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। ओम, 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 ओम नारायण, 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 नारायण। ओम। क्या बोला? गोपियां बोलो राधे श्यामा, ग्वाल भी बोलो राधे श्यामा, जमुना किनारे राधे श्यामा, रासा रचावे राधे श्यामा, मुरलियां वाला राधे श्यामा, गौआं वाला राधे श्यामा, सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता सीताराम बोलो, श्री राधे राधे श्याम बोलो, सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता सीताराम बोलो, जय राधे राधे श्याम बोलो, सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो, गोपियां बोलो राधे श्यामा, गोपियां बोलो राधे श्यामा, गोपियां बोलो राधे श्यामा, कृष्ण मुरारी राधे श्यामा, सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो, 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 गोपियां बोलो राधे श्यामा, गोपियां बोलो राधे श्यामा, गोपियां बोलो राधे श्यामा, प्रेम से बोलो राधे श्यामा, गोपियां बोलो राधे श्यामा, गोपियां बोलो राधे श्यामा, सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता सीताराम बोलो, श्री राधे राधे श्याम बोलो, सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। बोलो शंकर भगवान की जय। सुखदेव भगवान राजा परीक्षित गी सना दे कि हे राजन, भगवान कृष्ण पर इक बारी चोरी दा कलंक लग्गी। मर्डर केस ते चोरी दा कलंक भगवान कृष्ण गी लोकें लाई ओड़ेआ, झूठा। जे भगवान गी निं लोकें बख्शेआ, ते इत्थै निक्का मुट्टा बंदा केह् करी सकदा? जेह्ड़ा साक्षात नारायण दा अवतार ऐ, लोकें उसी बी भंडी ओड़ेआ। जेह्दे बिच अवगुण गै कोई निं ही, जेह्दे बिच दोश गै कोई निं, उसी भंडी ओड़ेआ दुनिया। पर भगवान ने परवाह नेईं कीती। कि'यां लग्गा कलंक भगवान उप्पर? द्वारका दे विच इक सत्राजित नां दा यादव रौंह्दा। द्वारका जेह्ड़ी ऐ ना, द्वारका, 11 साल धोड़ी भगवान ने जेह्ड़ी लीला कीती, ओह् वृंदावन कीती। ओह्दे बाद च फिर भगवान द्वारकाधीश बने। बोलो द्वारकाधीश भगवान की जय। थोड़ी आवाज। भगवान ने समुंदर दे विच सुन्ने दी द्वारका बनाई, समुंदरा दे विच। कोई मटीरियल नहीं मंगाया, कोई मिस्त्री नहीं लाए। संकल्प कन्नै हजारां सुन्ने दे मकान बने, संकल्प कन्नै। एह् जिन्ना संसार तुस दिक्खा दे ओ, जिन्नी दुनिया दिक्खा दे ओ, एह् भगवान संकल्प कन्नै बनाई। जि'यां तुस सुत्ते दे होंदे ओ गूढ़ी नींदरा च, आत्मा बी कृष्ण दी गै अंश ऐ, परमात्मा दी गै। आत्मा बी सुखने च केईं मंजलां कोठे त्यार करी ओड़दी, इ'यै लेआ संसार बनाई ओड़दी आत्मा बी, क्योंकि परमात्मा दी अंश ऐ। जि'यां सुखने दे विच साढ़ी आत्मा दुनिया बी बनाई ओड़दी, कोठे बी बनाई ओड़दी, गड्डियां बी बनाई ओड़दी, जाग आवे ते कक्ख बी नेईं। सुखने च इन्ने इन्ने सोह्नियां गलियां, मैह्ल लब्भा दे होंदे, जाग आंदी ते उत्थे इक इट्ट बी नेईं खिल्लरी दी। कुत्थे चली जंदे? मैह्ल कुत्थे चली गे? लोक कुत्थे चली गे? एह् आत्मा दा संकल्प। इ'यां गै परमात्मा दे संकल्प कन्नै संसार बनेआ। कृष्ण ने संकल्प कीता ते सुन्ने दी द्वारका बनी। रातों रात मथुरा दे लोक चुक्के ते द्वारका बसाई। भगवान एह् गल्ल आखा दे कि कोठें काठें कन्नै मड़ी दा मोह निं करना। इन्ने इन्ने सोह्ने मथुरा दे विच मैह्ल हन, छोड़ी ओड़े सकैंटें च, सकैंटें च छोड़ी ओड़े। द्वारका डेरा लाई ओड़े। उस द्वारका दे विच इक सत्राजित नां दे यादव रौंह्दे। इक बारी दुर्वासा ऋषि ने ढंडोरा फराया भी कुसा बिच जुर्त ऐ मिगी रुट्टी खलाने दी। ढंडोरा फराया द्वारका च दुर्वासा ऋषि ने, ते कोई ऐसा बंदा सूरवीर योधा ऐ जेह्ड़ा मिगी रुट्टी खला। सारे कन्न ढिल्ले करी बैठे। हुन भगवान भी उस द्वारका च रौंह्दे। बड़ी शैल गल्ल ऐ, ध्रोइयै सुनो, बड़ी शैल गल्ल ऐ। आओ जी महाराज, ओह् कुछ रैह्न देआ कर अपने वास्ते भी, अपने लेई भी रक्खा कर कुछ। बाजी बोझे पाई लै, इ'यां आशीर्वाद ऐ। आखदे उस समें भगवान कृष्ण ने ढंडोरा सुनेआ भई दुर्वासा ऋषि आखा दे, कुसा च जुर्रत ऐ मिगी रुट्टी खलाने दी? ब्राह्मण। वाह। भगवान सलाह करा दे अपनियें रानियें कन्नै। अट्ठ रानियां हां, 16,100 पटरानी। केह् लोड़ ऐ मना करियै भाई बुड्ढे गी? जेह्ड़ा दान करदे मना करदा, ओह् काना होंदा। जेह्ड़ा दान करदे कुसै गी रोके, ओह् शुक्राचार्य बनदा। आखना, "भगवान, मिगी बी बना, में बी करां।" दान करने आह्ला कदें गरीब घर जन्म निं लैंदा, ते दान करने आह्ला कदें गरीब होंदा बी निं। धर्म दे चार पैर न, सत्य, दया, तप ते दान। त्रै पैर तोड़ी ओड़े दे कलयुग ने, इक पैरा पर धर्म ऐ सिर्फ दान। ओह् बी बंद होई गेआ ते धर्म दियां चारे पैर टुट्टी जाने। कोई इ'यै जेह् लोक होंदे जेह्ड़े दान करदे, जि'नें धर्म दा चौथा पैर बचाया। भगवान ने रुक्मणी कन्नै सलाह कीती कि रुक्मणी लक्ष्मी दा अवतार ऐ। रुक्मणी, इक ब्राह्मण आए दा ऐ साढ़े घर द्वारका च, उन्न ढंडोरा फराया ते कुसा बंदे च जुर्रत ऐ ब्राह्मण गी रुट्टी खलाने दी। रोज ढंडोरा फरांदा पर कोई बी निं खलांदा उसी। चल हां रुक्मणी, उस ब्राह्मण गी रुट्टी आह्ला आखी आचै। केह् कारण ऐ भला लोक उसी रुट्टी की निं खला दे? सवेरे भगवान ते रुक्मणी दुर्वासा ऋषि कोल गे द्वारका च। आखन लगे, "गुरु जी, कल तुसें साढ़े घर रुट्टी खानी।" दुर्वासा ऋषि ने आखेआ, "भई मिगी रुट्टी खलानी ना, ते लैन आई जाए।" भगवान आखन लगे, "कोई गल्ल नहीं, लैन आई जागे। कैह्दे पर जाना तुसें? रथा पर जाना, हाथी पर जाना, घोड़े पर जाना?" दुर्वासा ऋषि आखा दे, "मेरी शर्त ऐ, में ओह्दे घर रुट्टी खन्ना, जेह्ड़े दोए जी घोड़े आंग लेखा रथा च जुगड़े जान, ते रथा पर मी सांटा लेइयै बवां, ते दोए पति पत्नी रथ खिच्चन, उप्पर मी बवां ते लेई आयो, ते फिर में रुट्टी खानी।" शर्त बड़ी भारी। भगवान मन्नी, हुन कौन इ'यै लेह गी रुट्टी खलाए सड़े दे गी? कन्नै रुट्टी खलानी ते कन्नै रथा दे बिच घोड़े आंग लेखा जड़गोना। है कुसै च भगवान बनने लेई कुछ महाराज जी सबूत देने पौंदे। इ'यां थोड़ी कोई भगवान कुसै दी पूजा करदा कोई। उसलै भगवान ते रुक्मणी, लक्ष्मी ही रुक्मणी, जि'यां घोड़े रथा बिच जुगड़े जंदे, इ'यां दौनें गी रथा च जुगड़ेआ उस बावे ने। ते रथा पर टौरा कन्नै बेही गेई। रुट्टी खलानी ही ना, ते मिगी लैन आई जाए। रथ कु'न खिच्चा दा? भगवान ते रुक्मणी ते बाबा उप्पर टौरा कन्नै बैठे। दुर्वासा ऋषि। हून जिसलै भाई रथ खिच्चना होवे ते फिर गर्मियें दे दिन होन ते त्रेह् बी लगदी। रथ खिचदे खिचदे रुक्मणी गी प्यास लग्गी। रुक्मणी आखा दी, "प्रभु, त्रेह् लग्गी, प्यास लग्गी, मूंह सुक्का दा।" भगवान ने सारा मारेआ, "रुक्मणी, ब्राह्मण उप्पर बैठे दा, उसी असें रुट्टी आखी, ते जे ओह्दे कोलू पैह्ले असें पानी पी लेआ ते कुतै ब्राह्मण सराप निं देई ओड़े।" पर आखा दी, "प्रभु, केह् करां, मेरे कोल चलन निं होआ दा, केह् करां?" भगवान ने दिक्खेआ, बाबा अक्खां बंद करियै उप्पर बैठे दा, पर उन्न अक्खां बंद निं ही कीती दियां, ओह् घेसला होए दा, बिच थोह्ड़ा थोह्ड़ा दिक्खा दा। केईं बंदे होंदे इ'यां घेसले होए दे, ते उ'आं अंदरा दिक्खा दे होंदे। बाबे ने अक्खां निं ही बंद कीती दियां, बाबा घेसला होइयै उप्पर दिक्खा दा हा। भगवान ने सोचेआ, बाबे ने अक्खां बंद कीती दियां ना, एह्दे अक्खां बंद कीते दे में रुक्मणी गी पानी पलाई लैना। भगवान ने पैरा दा अंगूठा धरती दे विच दबाया ते गंगा कड्ढी बाहर। चलदे चलदे, रथ खिचदे खिचदे, कोई रथ रोकेआ निं ऐ, आस्ता कीता, पैरा दे अंगूठे कन्नै धरती दबाई, गंगा आई, रुक्मणी गी पानी पलाया। जि'यां रुक्मणी ने अजे अद्धा पानी पीते दा हा, बाबा क्रोध दे विच लाल होई गेआ। बाबा गुस्से च लाल होई गेआ। आखन लगा, "ओ कृष्ण, ब्राह्मण गी रुट्टी आखिए ते तू ब्राह्मण गी पानी आह्ला निं पुच्छेआ ते अपनी जनानी गी पानी पलाया, अपनी घर आह्ली गी पानी पलाया।" जा, में तुगी सराप दिन्ना। दुर्वासा ऋषि, तुसें गी पता, सराप दा बड़ा नांऽ चलदा ओह्दा, उसी तां ते कोई रुट्टी आखदा निं ऐ। भाई, कन्नै रुट्टी खलानी, कन्नै सराप लैना, इ'यै ले सड़े फूके दे ब्राह्मण गी कु'न रुट्टी खला? पर भगवान हो भाई, इ'यै लेई जुर्त जेह्ड़ी ऐ, ओह् भगवान च गै होंदी, बंदे च नेईं होंदी। उस्सा मौके दुर्वासा ऋषि ने सराप देई ओड़ेआ। उन्न आखेआ, "जा कृष्ण, तू मिगी रुट्टी आखिए ते पानी मिगी निं पुच्छेआ, तू अपनी घर आह्ली गी चोरी चोरी पानी पलाया। पैह्ला सराप ते एह्, इस द्वारका दा सारा पानी जेह्ड़ा ओह् खारा होई जाग, लूना होई जाग, ओह् पीने दे काबल निं रौह्ग।" द्वारका दे विच पानी पीने आह्ला लूना पानी। इक ते एह् सराप ऐ कि पानी पीने आह्ला निं रौह्ग, नमकीन होई। ते दूसरा सराप तुगी मी एह् दिन्ना, हर जगह दौनें जियें दा मंदर होंदा ऐ, शिव जी पार्वती दा मंदर होंदा ऐ, सीता राम दा मंदर होंदा ऐ, लक्ष्मी नारायण दा मंदर होंदा ऐ। अज्ज दे बाद च रुक्मणी दा मंदर द्वारका च बक्खरा होग ते द्वारकाधीश दा मंदर बक्खरा होग, दोए कल्ले कल्ले होई जाग। जेह्ड़े द्वारका गेदे उ'नेंगी पता होंदा। जेह्ड़े द्वारका गेदे न, हत्थ खड़े करो। स्हेई आखा दा में, नेईं आखा दा? रुक्मणी दा मंदर अलग ऐ, एह् पंडित जी हत्थ खड़ा करा, ओह् बाबा बी हत्थ खड़ा करा दा। बाबा बी में सारे तीर्थें पर होई आए दा, मिगी स्हाब लाया। हैं? जित्थे आखना उत्थे हत्थ खड़ा करी ओड़दा, एह्दा में लाई आए दा चक्कर। कर्में आह्ला भाई, भागें आह्ला। भागें आह्ला बंदा ओह् होंदा जेह्ड़ा तीरथ करी औंदा। हाय हाय, भागें आह्ला बंदा। तीरथ करने पैसें कन्नै निं होंदे, मत सोचेओ पैसें कन्नै तीरथ होंदे। तीरथ होंदे बंसी आह्ले दी कृपा कन्नै। पैसा बी चाहिदा ते एह् शरीर बी तंदरुस्त चाहिदा, जां नेईं? पैसा होग, शरीर चलने जोड़ा निं होग। महाराज जी, दिक्खी लैओ, में गलत निं सना दा, मेरियां गल्लां 100% सच्च होंदियां। आखा दा 12 क्रोह पर पानी पीने आह्ला निं लभदा उत्थै। दिक्खो, में गलत आखेआ? कृष्ण गी सराप देई ओड़ेआ दुर्वासा रिशी। कुत्थूं पानी औंदा बाबा, दस्स इ'नें गी। इद्धर मूंह करियै दस्स इ'नें गी। दिक्खी लैओ भाई, सर्टिफिकेट मिली गेआ जी। आहा, दिक्खी लै। में ते भाई पुराने दियां गल्लां सना दा, पर सच्च होआ दी। मजा उ'ऐ होंदा। बाबा सना दा कि 12 क्रोह पानी पीने आह्ला नेईं। एह् सराप दित्ते दा दुर्वासा रिशी ने। कन्नै ब्राह्मण गी रुट्टी खलानी ते कन्नै सराप लैना। ओह् कृष्ण भगवान, तां भगवान आखेआ। ब्राह्मण गी रुट्टी खलाने लेई। तो में सना दा हा, सुनो गल्ल, हून कथा सुनो। इक सराप ते भगवान ने, भगवान गी एह् लग्गी गेआ, कृष्ण ने ब्राह्मण कोलू चोरी अपनी घरआह्ली गी पानी पलाया, सराप लग्गी गेआ, 12 क्रोह दे एरिये च पानी पीने जोड़ा नेईं रौह्ग। ओह् पीने आह्ला नेईं। पानी बाह्रा आंदा पीने वास्तै। किन्ने सच्चे लोक होंदे हे, जेह्ड़ी गल्ल आखदे हे, ओह् सत्य होई जंदी। कि'यां साढ़ी गल्ल आखी दी सच्च होनी, जिसलै अस राम राम जपगे, झूठ मारना घटाई ओड़गे, फिर जेह्ड़ी गल्ल साढ़े मुंहा चों निकला करग, ओह् सच्च होई जाग। झूठ मारने कन्नै साढ़ियां गल्लां सच्चियां नेईं होंदियां। भगवान दी गल्ला दे बगैरा जो कुछ असें बोलना, ओह् सारा गै झूठ होंदा। भगवान दी कथा दे बगैरा जो कुछ बोला दे आं, ओह् सारा झूठा च गै औंदा, सब झूठा च औंदा। सच्च उ'ऐ ऐ जेह्दी भगवान दी गल्ल कीती जाए। बुल्ले शाह ने आखे दा, "होर न सब गल्लड़ियां, अल्लाह अल्लाह दी इक गल्ल, ते कुछ रौला पाया आलमा, ते कुछ कागजां पाया चल।" जेह्ड़ी राम दी गल्ल करनी ऐ असें, ओह् सच्च ऐ, बाकी कुछ सच्च नेईं। जेह्ड़ी राम दी कथा विच सार निकलने न, उ'ऐ सच्च न, बाकी सब झूठ। मी ते भाई जिन्ना चिर कथा च बैठे दा होन्ना, इ'यां सेही होंदा ऐ जि'यां भगवान दी गोदी च बैठे दा होन्ना। सच्च मी आखां, उ'ऐ टैम ही स्हेई। कथा कोलू परे होई जाओ, ते जीवन बेकार। इस करियै में आखना, कोई 15 घैंटे कथा होनी चाहिदी। जेह्ड़े 15 घैंटे कुतै साह् निकलन, भगवान दे लेखे लग्गन। पर सुनने आह्ला कोई निं लभदा, कुसी सनाए दा। सुनने आह्ला अद्धे घैंटे च मिट्ठा पानी मंगा दा, जलेबियां मंगा दा, ब्रैड न्यूट्री मंगा दा। मैं सना दा हा कि दूआ सराप दित्ता दुर्वासा ऋषि ने, हर जगह सीताराम दा मंदर कट्ठा हुंदा ऐ, लक्ष्मी नारायण दा मंदर कट्ठा हुंदा ऐ, शिव पार्वती दा मंदर कट्ठा हुंदा ऐ, पर कृष्ण, तेरे कन्नै रुक्मणी दा मंदर नहीं होग, तेरा मंदर अलग होग, रुक्मणी दा मंदर अलग होग। अज्ज रुक्मणी दा मंदर द्वारका दे विच बक्खरा ऐ ते द्वारकाधीश दा मंदर बक्खरा ऐ। बोलो द्वारकाधीश भगवान की जय। एह् कोह्दा सराप लग्गे दा? दुर्वासा ऋषि। चेता भी रक्खा करो। जागे उत्थे ते दिक्खी आएओ जेह्ड़ियां गल्लां मैं सना दा। फिर मजा औना तुसें इ'नें गल्लें दा जेह्ड़ियां इत्थे सुना दे। जिसलै तुस अक्खी दिखदे ओ, अक्खी दिखगे ओ ते सुनी दियां गल्लें दा मजा आना। हाय, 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 वाकया जेह्ड़ियां गल्लां असें मुरली चक सुनियां, इत्थे सच्च होआ दी। एह् सराप लग्गी गेआ दुर्वासा ऋषि। जियां बाबा सिद्ध गोरिया ना, बाबा सिद्ध गोरिया किड्डा बड्डा सिद्ध ऐ। एह् सिद्ध गोरिया कु'न बनाया? गुरु महाराज। सतसंग ने। एह् ना सिद्ध हा ते ना गोरिया हा ते ना गै कोई देवता हा। एह् खूनी बादशाह हा, खूनी बादशाह, जेह्ड़ा रोज इक खून करदा। डेली बंदा मारदा, लेकिन अच्छा गुरु मिली जाए, अच्छा संत मिली जाए, ऐवें बंदे दे पाप फूकी ओड़दा, ऐवें फूकी ओड़दा बंदे दे पाप। भावें प्हाड़ा जिन्ने पाप होन, गुरु अच्छा मिले ते पाप फकोई जंदे महाराज। पर अच्छा संत, अच्छा गुरु, रामायण दे विच लिखे दा ऐ कि बिन हरि कृपा मिलु नहीं संता। जिन्ने धड़ी मनुक्ख दे उप्पर हरि कृपा नहीं होवे, अच्छे संत कन्नै मेल नहीं होंदा। हरि कृपा होंदी ते अच्छा संत मिलदा। अच्छा संत जिसी मिलदा, ओह्दा लास्ट जन्म होंदा, अग्गें ओह्दा जन्म नहीं होंदा। सिद्ध गोरिया बाबा खूनी बादशाह, रोज खून करना, रोज ब्याह करना नमां। एह् ते गुरु लोक बंदे गी मनुक्ख बनांदे न। गुरुएं दी कृपा कन्नै बंदा मनुक्ख बनदा, नेईं ते बंदा ते पशुएं कोलू बी भैड़ा। उसलै कि'यां सिद्ध गोरिया बनेआ खूनी बादशाह? दिक्खो, गुरु कृपा, संत कृपा। उस खूनी बादशाह ने इक दर्जी रौंह्दा हा। उस दर्जी गी आखेआ, "मेरी पोशाक बनानी, ना उसी कैंची लग्गनी चाहिदी, ना सूई लग्गनी चाहिदी, ना धागा लग्गना चाहिदा। बगैर धागे, बगैर कैंची, बगैर सूई कोई कपड़ा बनी सकदा? जे ते सवेरे बनाई ओड़गा ते खरा, ते नेईं ते तेरी बी मुंडी गेई। ओह् जेह्ड़ा दर्जी ही, ओह्दे घर संत औंदे जंदे। जेह्दे घर संत औंदे जंदे होन, औखी घड़ी बड़ी असान बनी जंदी ओह्दे। कुछ संतें कन्नै ओह्दी यारी ही, दोस्ती। हून बगैर धागे, बगैर सूई ते बगैर कैंची ते कुर्ता बनदा गै नेईं भाई। सारा टब्बर रोआ दा हा भाई, सवेरे खूनी बादशाह ने मारी ओड़ी। सारे गै रोआ दे। इन्ने धड़ी गुरु गोरखनाथ दी जमात आई गेई। गुरु गोरखनाथ शिव जी दे अवतार। पर गुरु गोरखनाथ दा जन्म गोहे बिचों होया। गोहा होंदा ना ढेर, ढेरा बिचों जन्म होया गुरु गोरखनाथ। किड्डी बड्डी हस्ती, 1.25 लक्ख साधु गोरखनाथ दे कन्नै चलदा, 1.25 लक्ख साधु जमात चलदी। 1.25 लक्ख साधु दा गुरु दा जन्म गोहे चों होया। जेह्ड़ियां बड़ी बड़ियां हस्तियां होंदियां, ओह् इ'यां चिक्कड़ा च पैदा होंदियां, गुलाब दे, कमला दे फुल्लां आंह्गर लेखा खिली जंदियां। वेद व्यास दा जन्म कुआरी कुड़ी चों होया, ओह् बी किश्ती चलाने आह्ली, मच्छियां फड़ने आह्ली। जिन्न 18 पुराण लिखे दे, 1 लक्ख श्लोकें दा महाभारत लिखे दा, ओह्दा जन्म मच्छियां फड़ने आह्ली दी लड़की होई, जेह्ड़ियां मच्छियां फड़दी, किश्ती चलांदी। मन्नने आह्लियां गल्लां, एह् गल्लां मन्नने आह्लियां न? पता निं भगवान ने केह् लीला करनी। शक निं करना, भगवान दी लीला असंभव बी संभव बनी जंदी। उस्सा समें सारा टब्बर रवा दा हा ते गुरु गोरखनाथ जमात लेइयै आई। उन्नै आखेआ, "भगता कैह्ली रोआ दा? केह् गल्ल ऐ रोने आह्ली?" आखला, "महाराज, रोना निं, जेह्ड़ा एह् बादशाह खूनी ऐ, इन्न रोज बंदा बढदा ते मिगी कल मेरा नंबर ऐ।" उन्न आखे दा, "बगैर धागे, बगैर सूई, बगैर कैंची पुशाक बनानी, महाराज जी, ओह् बनी सकदी? ना कट्टना, ना सीना, ना, ते महाराज, सवेरे मौत।" उन्न आखेआ, "चिंता निं कर, बनी जाग।" गुरु गोरखनाथ ने बगैर धागे, कैंची लग्गे, सूई बगैर पुशाक त्यार होई। एह् होंदी गुरुएं दी सेवा, संतें दी सेवा। संतें दी सेवा उस मौके कम्म औंदी जिस मौके बंदे उप्पर कोई स्यापा बने दा हो, फाह् बने दा हो। लोई ने आखेआ, "जे में सच्चे मना कन्नै संतें दी सेवा कीती दी ऐ, ते भगवान हून मेरी लाज रक्खे।" ते भगवान फट सतली फड़ी आई। कुसै ने कीती दी होवे ते फिर। जिसलै सवेरे पुशाक बनी दी गेई खूनी बादशाह कोल, ना कोई कैंची, ना सूई, ना धागा। खूनी बादशाह आखन लगा, "ओ सज्जना, इक गल्ल दस्स, एह् पुशाक तूं हैनी बनाई, कु'न बनाई?" आखन लगा, "महाराज, मेरे घर इक गुरु आए दा।" उन्न आखेआ, "जेह्ड़ा गुरु आए दा, फिर ओह् पहुंचे दा गुरु ऐ, काबल गुरु। ऐसे गुरु दे दर्शन करने चाहिदे।" ऐसे संत दे दर्शन करने चाहिदे, ऐसे महापुरुष दे दर्शन करने चाहिदे। एह् कोई संत ऐ। ओह् खूनी बादशाह चलियै जिसलै गुरु गोरखनाथ दे डेरे आया, बस इक दर्शन ने खूनी बादशाह उप्परा सिद्ध गोरिया बनाई ओड़ेआ। खूनी बादशाह उप्परा सिद्ध बनाई ओड़ेआ, योगी बनाई ओड़ेआ। नारायण। संत दे विच खुशबू होंदी ऐ महाराज। बस सिद्ध गोरिया जेह्ड़ा खूनी बादशाह, गंदे कम्म छुड़कियै, कत्ल करना छुड़कियै, भैड़े कम्म छुड़कियै आखन लगा, "गुरु जी, मिगी हुन नाम देओ ते मेरा कल्याण करो।" गुरु ने आखेआ, "एह् लै नाम ते इत्थै बेहियै जप्पेआं, इन्ना चिर जपदे रौहेआं जिन्ना चिर मी वापस निं आया।" जित्थै उस खूनी बादशाह गी ब्हाली गेआ गुरु ते चली गेआ, 12 सालें वापस आया, सिद्ध गोरिया उत्थै बेहियै ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय जप्पा दा, उप्पर बर्मी होई, बर्मी होई। ते बर्मी दे विचों आवाज आवा दी, "नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय।" 12 सालें बाद फिर गुरु गोरखनाथ ने दिन शिवरात्रि दा कन्न पाड़ेआ ते मुंदरां पाई ओड़ियां, साधु बनाई ओड़ेआ, सिद्ध बनाई ओड़ेआ। पर गुरु मिलेआ, संत मिलेआ ते अगला सिद्ध बनेआ। संतें दा संग, तां मी आखना, सत्संग मिले चाहे नेईं मिले, पर कुसंग नहीं मिलना चाहिदा बंदे गी। कुसंग बंदे दा बेड़ा गर्क करी ओड़दा। भगवान कृष्ण उप्पर चोरी दा कलंक लग्गी, मर्डर केस पेई। कि'यां कलंक लग्गा, सुनेओ कथा। कृष्ण भगवान गी लोकें मर्डर केस पाई ओड़ेआ। दो कलंक लग्गी, इक बंदा मारने दा ते दूआ चोरी। ते जे साढ़े थुआड़े उप्पर निक्के निक्के लग्गी जाङन ते केह् फर्क ऐ? भगवान उप्पर लग्गी। सत्राजित नां दा यादव हे इक द्वारका दे विच। उन्न सूरज भगवान दी बड़ी भक्ति कीती, बड़ा तप कीता। इक दिन ओह्दी तपस्या पर खुश होइयै सूरज नारायण भगवान प्रकट होए। मैं पैह्ले तुसेंगी सना दा कि मंत्रें दे वस विच देवता न और मंत्र ब्राह्मणें दे वस च। ब्राह्मण मंत्र बोले ते देवता औंदा ऐ। ब्राह्मणें दे वस विच मंत्र ते मंत्रें दे वस विच देवता। सुनो कथा गी धरोइयै, कथा सुनने आह्ले। मंत्र कन्नै उस बंदे ने सूरजा गी सामने बुलाई लेआ। मंत्र कन्नै पांडवें दी माता कुंती ने सूरजा गी सामने सद्दी लेआ। इत्थूं तुसें यकीन होई गेआ कि मंत्रें दे वस च देवता, मंत्र देवता गी खिच्ची आंदा। कुंती ने निं सूरजा गी सद्दी लेआ, पांडवें दी मां ने। सूरज गै सद्देआ उन्नै, सारे गै देवता सद्दी ले। ते देवतें कोल ते पंज पांडव ले। छे पुत्तर हन कुंती दे, छे पुत्तर देवतें कोलू ले मंत्रें कन्नै। कुंती जेह्ड़ी ऐ, एह् कृष्ण दी सक्की भुआ। साधु सुभाऽ। कृष्ण दा जेह्ड़ा पिता हा, सक्की भुआ हा, कृष्ण दे पिता दी सक्की भैन कुंती ही। लेकिन कुंती गी उसदे पिता ने अपने मित्र गी देई ओड़े दा, जन्म लैंदे गै मित्रा गी देई ओड़ी। पैह्ले लोकें दे मित्राचारी बड़ी शैल नभांदे हे लोक। वसुदेव दा जेह्ड़ा पिता हा सुरसैन, ओह्दा इक मित्र हा राजा कुंतबोस, ओह्दे औलाद नेईं ही। सुरसेन ने आखेआ, वसुदेव दे पिता ने, "जेह्ड़ी मेरे घर संतान होग, मी तुगी देई ओड़ङ।" ओह् कुंती होई ते कुंती देई ओड़ी अपने मित्रा गी, राजे कुंतबोस। हून उस राजे दे घर संतान नेईं ही, इ'यै कुड़ी ही जेह्ड़ी कुसा कोलू लेई दी। जिसलै राजा बुड्ढा होई गेआ, इक दिन राजे कुंतबोस दे राज विच दुर्वासा ऋषि आए। आखन लगे, "राजा, मी चतुर्मासा करना ऐ। जे तू मेरी सेवा करें ते तां मी कर लैं तेरे घर, तेरे राज विच, जे सेवा करें।" राजा आखन लगा, "महाराज, मी थुआड़ी सेवा नहीं करी सकदा।" क्यों? पता क्रोधी बड़ा ऐ, श्राप देई ओड़दा। "महाराज, मी बुड्ढा होई गेदा, मी थुआड़ी सेवा नहीं करी सकदा।" चतुर्मासा केह् होंदा? हाड़ म्हीने दी कादसी कोलू लेइयै कत्ते म्हीने दी कादसी धोड़ी जेह्ड़े 4 म्हीने होंदे, इसी चतुर्मासा। एह्दे च 4 म्हीने भगवान नारायण जेह्ड़े ओह् खीर सागर दे विच लेटदे। उसलै इस संसार दा पालन शिवजी महाराज करदे। भगवान लेटी जंदे 4 म्हीने ते शिवजी गी देई ओड़दे पालन करने दी शक्ति। कत्ते म्हीने दी जिस दिन कादसी औंदी, उस दिन फिर सारे देवता भगवान गी ठुआलदे स्तुतियें कन्नै, बैंड बाजें कन्नै। उस दिना दा नांऽ पेई गेआ देव उठनी कादसी, जेह्ड़ी कत्ते म्हीने औंदी। तुलसी दी जिस दिन तुस रंगदे ओ, चित्तरदे ओ, तुलसी गी फिर उप्पर चुन्नी दिंदे ओ, ओह् केह्ड़ी कादसी होंदी? देव उठनी कादसी। उस दिन भगवान फिर उठदे। 4 म्हीने भगवान सुत्ते दे रौंह्दे ते भगवान दी ड्यूटी जेह्ड़ी ओह् शिवजी महाराज करदे, उसी चतुर्मासा। चतुर्मासे दा बी इक व्रत होंदा ऐ। दुर्वासा ऋषि आखा दे कुंतबोज राजे गी कि मी तेरे घर चतुर्मासा करी लै, तप करना मी 4 म्हीने, जे तू मेरी सेवा करें ते करी लै। आखन लगा, "महाराज, मी बुड्ढा होई गेदा, मी थुआड़ी सेवा नहीं करी सकदा।" कुंती निक्की हारी ही, निक्की हारी कुआरी, आखन लगी, "पिता जी, मैं सेवा करंग इस बावे दी।" निक्की जेही अजे कंजक ह, कुंती ने बचपन च संतें दी सेवा कीती दी ही, तां पंज पांडव पुत्तर थ्होए दे, जिंदा नां चला। संतें दी सेवा बिरथा नहीं जंदी, संतें दी सेवा मालो माल करी ओड़दी बंदे गी। जकदम नहीं, भावां थोड़े समें बाद करदी, रंग लांदी महाराज। कुंती बोली, "गुरु जी, मी थुआड़ी सेवा करंग।" बाबा मन्नी गेआ। हुन क्रोधी बाबा, सड़े फूके दा बाबा, जेह्ड़ा गल्ला गल्ला पर सराप देने आह्ला। कुंती ओह्दी सेवा च लग्गी गेई, कुआरी। बाबे ने राती 2 बजे रुट्टी मंगनी, "चल कुड़िये, रुट्टी लेआ।" राती दे 2 बजे। कुंती ने ताजी रुट्टी बनानी, थाली भरियै छप्पन पदार्थ ते बावे अग्गें धरने। बावे ने उ'ऐ थाली लैनी ते छंडियै परे मारनी। एह् कोई टैम ऐ रुट्टी दा? कुंती गी क्रोध आनी गेआ। होर बंदा होवे, इन्नी गल्ल कदें आखी ओड़े भई रुट्टी च लून घट्ट ऐ, दूई बारी ब्राह्मण गी गेट नहीं कोई लंघन दिंदा। जां गलत गल्ल ऐ? कुंती दिक्खो कैसी। फिर घंटे बाद 3 बजे रुट्टी मंगनी, फिर बेचारी ने रुट्टी बनानी, जिसलै बावे अग्गें रक्खनी, बावे ने ओह् सारा गतावा करना, खानी हैनी ते अपने शरीर गी मलना। गुस्सा नहीं आ? इन्नी मेहनत करियै कोई रुट्टी बनावे ते छंडियै परे मारे कोई, पर कुंती गी क्रोध नहीं आया। बावा सोचदा हा कुतै खुंझे एह् सेवा चूं ते मैं सराप देआं, पर ओह् बी कुड़ी पक्की ही, खुंझदी है नहीं। जिल्ले नींदरा दा टैम होना, उसलै गै आखना, "मिगी चाह् चाहिदी, मिगी दुद्ध चाहिदा, मिगी काह्वा चाहिदा।" उन्नै फटोफट उठी पौना। 4 म्हीने उस कुड़ी ने दुर्वासा ऋषि दी रज्जियै सेवा की, रज्जियै सेवा। कोई छिद्र नहीं लब्भा, कोई सुराख नहीं लब्भा बावे गी गलती दा। इसी सेवा आखदे। सेवा एह् नहीं कि करियै ते बुड़-बुड़ करदे रहो, ओह्दा कोई फायदा नहीं, ओकड़ी सेवा दा। 4 म्हीने कुड़ी खड़ोती दी रेही दिन रात बावे दी सेवा दे बिच, कि बावे ने पता नहीं कुसले हुक्म करना ऐ ते त्यार होई जंदी बावे दी सेवा लेई। जिसलै बावे गी 4 म्हीने च कोई सुराख नहीं लब्भा, कुड़ी च कोई कमी नहीं लब्भी, 4 म्हीने बाद च बावा खुश होई गेआ। दुर्वासा ऋषि ने आखेआ, "बेटी, तू मेरी बड़ी सेवा कीती ऐ, कुछ मंग मेरे कोल, मंगी लै जो कुछ मंगना।" कुआरी ही, बच्ची ही, मंगने मुंगने दा पता गै नहीं। भोली भाली ही, सिद्धी सादी। सेवा करने मतलब हा, मंगने मुंगने आह्ल ख्याल नहीं। ते जेह्ड़ा मंगने मुंगने आह्ल जेह्दा ख्याल नहीं होंदा, उसी बड़ा कुछ दिंदा रब्ब। जेह्ड़े मंगने आह्ले होंदे, उ'नेंगी कक्ख नहीं लभदा। एह् बी दिक्खी लैएओ। जिस दिन तुस मंगना बंद करियै, उस दिन रब्ब ने तुसेंगी देना शुरू करना। जिन्ना चिर थुआड़े अंदर मंगने दी भावना, इन्ना चिर तुसेंगी कक्ख नहीं थ्होना। पक्की गल्ल। कोई देवता ते भावें भगवान, भगवान ते देवता आखदे स्वार्थी बंदा ऐ, एह् मंगने लेई सेवा करा दा। सेवा ते इक स्वाद ऐ महाराज जी, मजा ऐ सेवा। जिल्ले मजे लेई सेवा करगे ते इन्ना कुछ थ्होग, इन्ना कुछ थ्होग जेह्ड़ा तुस सांभी नहीं सकदे। ते जे तुस स्वार्थ लेई सेवा करा दे, फिर कक्ख नहीं थ्होना। पक्की गल्ल ऐ। कुंती गी दुर्वासा ऋषि आखन लगा, "बेटी, तू मेरी बड़ी सेवा कीती ऐ। दिन रात 4 म्हीने तू खड़ोती दी रेही ऐ, भई बावे ने पता नहीं कुसलै हुक्म करी ओड़ना। जा बेटी, कोई वरदान मंग।" आखन लगी, "गुरु जी, मिगी चाहिदा गै कक्ख नहीं, मी ते इ'यां अपने मजे लेई सेवा कीती ऐ।" आखदे संतें दी सेवा करो ते भगवान मिलदे न, मी ते इस लेई सेवा कीती। उन्नै आखेआ, "जा बेटी, हून मी ते कुछ तुगी देइयै जाना। चल, जे तुगी अज्ज नेईं कुछ चाहिदा ते मी तुगी इक मंत्र देई जन्ना पुत्तर। जिसलै तुगी चाहिदा होग, जिस देवता गी बुलागी, ओह् देवता तेरे सामने आई जाग। भगवान गी बुलागी, भगवान तेरे सामने आई जाग। जो मंगना होग, सो मंगी लै करेआं, जिसलै तुगी चाहिदा होग।" एह् कुंती गी बाबा आखी गुरु महाराज। मंत्र देई गेआ। इक दिन कुंती चली गेआ, इक दिन कुंती इ'यां कोठे पर चढ़ियै ते सूरजा गी पानी देआ दी। बचपन हा, सूरजा गी जल देआ दी ही। सोचन लगी, गुरु महाराज आखी गे हे, जिस देवता गी तू सदगी, उ'ऐ देवता तेरे सामने आई जाग। चलो चैक करनी आं, भला मंत्र झूठा ते निं ऐ। सूरज भगवान गी ओह्दा मंत्र बोलेआ, ऐवें-ऐवें बोलेआ ते सच्चें गै सूरज भगवान सामने आई गे। सामने आनियै भगवान सूरज खड़ोई गे कुंती दे सामने। डरी गेई। सूरज भगवान आखा दे, "देवी, किस लेई बुलाया, बोल?" आखन लगी, "जरूरता नेईं, में इ'यां मंत्र परखेआ हा, भई गुरु महाराज जेह्ड़ा मंत्र देई गेदा, भला सच्चा गै झूठा?" उन्न आखेआ, "हून में ज्हारें मीलें पर आया एड्डी दूरा, हून ते में कुछ देइयै जाना। जे देवता देइयै निं जाए ते फिर देवता दी घटाई होंदी। देवता आए दा कुछ देइयै जंदा।" देवता बड़ा कुछ देई ओड़दा। देवता उसी आखदे जेह्ड़ा देने आह्ला होंदा। हून जि'यां थुआड़े गै देवता ऐ बाबा कालीवीर, शिवजी महाराज, जेह्ड़ा भाई इत्थै सेवा करग ना, ओह् घाटे च निं रौह्ना, ओह् घाटे च निं रौह्ना। देवतें सब कुछ देना। ते जिन्न कदें मूंह गै निं दस्सेआ, उसी केह् थ्होना? उन्न भड़कदे रौह्ना। घरा दा देवता नेईं पूजना ते बाह्र दौड़ां लानियां, ओह्दा फायदा कोई निं। मसाल बी बनी दी, घर आए दा नाग निं पूजना ते बर्मी पूजियै केह् लब्भना? जेह्ड़ा बंदा अपने कुल देवता गी निं पूजदा, ओह् बाह्र जिन्ना मर्जी नक्क रगड़े, उसी कक्ख निं लभदा। उस्सा समें कुंती गी सूरज भगवान आखा दे, "कुछ मंग।" आखा दी, "मिगी हाली कक्ख बी चाहिदा, में इ'यां ऐवें-ऐवें गुरु दा मंत्र चैक कीता।" उन्न आखेआ, "फिर हून में जे खाल्ली जन्ना ना, ते देवतें दी घटाई होंदी ऐ, मी ते कुछ देइयै जाना।" सूरज भगवान कुंती गी इक पुत्तर देई। हून ओह् कुआरी ही, कुआरी ही। मजाक बी निं ना देवतें कन्नै करना चाहिदा। जे तुगी जरूरत गै निं ही कुछ लैने दी, तूं सद्देआ कैह्ली देवते गी? हां, जे तूं देवते गी सद्देआ ते फिर कुछ मंग। मजाक निं ना करना चाहिदा देवतें कन्नै। कुआरे गै पुत्तर देई गेआ उसी सूरज भगवान। हून ओह् ऐ कुआरी। पुत्तर कुसी केह्ड़ा दित्ता? कर्ण। कर्ण कुंती दा पुत्तर ऐ, जिसी दानवीर कर्ण आखदे। इक ओह्दा हा सूरज भगवान दा। हून कुंती डरी गेई ते मेरे मां-प्यो गी कलंक लग्गी जाना, मिगी कलंक लग्गी जाना। लोकें आखना, "कुआरे पुत्तर कुत्थूं लेई आई?" कुंती ने चोरी-चोरी संदूखा च पाया ते रोढ़ी ओड़ेआ। संदूखा च पाइयै ते रोढ़ी ओड़ेआ। ओह् कर्ण पालेआ राधे। पर कर्ण जेह्ड़ा कुंती दा पुत्तर ऐ। तां करियै जिसलै कर्ण गी सेनापति बनान लगे युद्ध दा, ते भीष्म पितामह सारें विरोध कीता। आखन लगे, "जिदे मां प्यो दा पता नहीं, जिदे खानदान दा पता नहीं, जिदे कुला दा पता नहीं, ओह् सेनापति नहीं बनी सकदा। पैह्ले अपने मां प्यो दा नां दस्से, अपने बाबे पड़दादे दा नां दस्से।" तो महाराज जी, इ'यां गै एह् जेह्ड़े पंज पांडव हे, एह् बी कुंती ने मंत्रें कन्नै देवतें कोलों ले दे। राजा पांडु ते संतान गी पैदा गै नहीं करी सकदा, ओह् ते रोगी ही, ओह् ते नपुंसक हा, ओह् ते औलाद गी पैदा गै नहीं करी सकदा। एह् जेह्ड़े पंज पांडव न, एह् पांडु दे पुत्तर नहीं ऐ, एह् देवतें दे पुत्तर न। उसले पांडु ने दिक्खेआ कि मैं पुत्तर गी जन्म नहीं देई सकदा, ते मेरा नां कि'यां चलग? उसले पांडु ने कुंती गी आखेआ कि तू देवतें कोलू पुत्तर मंगी लै ते नां मेरा गै चलना। उसलै फिर अपने पति दे आखने उप्पर कुंती ने धर्मराज कोलू युधिष्ठिर गी मंगेआ। इस करियै युधिष्ठिर गी धर्मराज युधिष्ठिर आखदे। धर्मराज गै युधिष्ठिर बनियै आया। बाजू देवता कोलू कुंती ने भीमसेन मंगेआ। एह् बाजू देवता दा अवतार ऐ। इंद्र कोलू कुंती ने अर्जुन मंगेआ, अर्जुन इंद्र दा अवतार ऐ। एह् कोई पांडु दे पुत्तर नेईं, एह् देवतें दे पुत्तर न। अश्विनी कुमारें कोलू नकुल सहदेव मंगे। उ'ऐ मंत्र कुंती ने अपनी भैन मादरी गी दित्ता ते ओह्दे दो पुत्तर होई गे, त्रै दे। मैं सना दा हा, सत्राजीत यादव ने सूरज भगवान दी भक्ति कीती ते सूरज भगवान आइयै द्वारका च आखन लगे, "तू मेरी बड़ी पूजा कीती ऐ, बड़ा जल चढ़ाया, कोई वरदान मंग।" सत्राजीत यादव ने आखेआ, "भगवान, मी दुनिया च सब तू अमीर बंदा बनी जा।" क्योंकि मंगने दी जाच नहीं आई। आखन लगा, "प्रभु, मी दुनिया च सब तू अमीर बंदा होई जा।" केह् करगा अमीर बनियै? लोकें गी सतागा? सूरज भगवान ने सत्राजीत यादव गी इक मणि दित्ती। उन्नै आखेआ, "लै मणि, इसी धूफ बत्ती करा करेआं, पूजा करा करेआं, रोज 8 मन सुन्ने दियां बिस्कुटां तेरे घर बना कर, ते जेह्दे घर 8 मन सुन्ना रोज बने, ओह् ते भाई म्हीने च दुनिया च अमीर होई जाग। जेह्दे घर सुन्ने दे रपेऽ रोज बनन।" साला दे विच ओह् सारे लोकें कोलू अमीर होई। जिदे घर रुट्टी खाने गी नहीं ही, साला विच उन्नै दुनिया कोलू कोई 10 मंजिलां कोठी पाई ओड़ी, कंधें गी सुन्ना लाई ओड़ेआ, सुन्ने दे दरवाजे लाई ओड़े, धन धन होई गेई पूरी द्वारका दे विच। पैसा होवे ते लाना कुत्थै? पैसा होवे बंदे कोलू, कदें बंदा बाथरूम भन्नदा, कदें बंदा लाबी गी पराना मार्बल खोलदा ते नमां लांदा। इ'यां गै पैसा हा, उन्न कंधें गी सुन्ना लाई ओड़ेआ, दरोआजे सुन्ने दे लाई ओड़े, सारें कोलू अमीर होई गे। सारे गल्लां होन लगी पेइयां द्वारका च, भई बंदा रातों रात कि'यां अमीर होई गेआ? गल्लां ते करदे लोक। कृष्ण भगवान भी बैठे दे हे। इक दिन द्वारका दे विच सारे द्वारका वासी बैठे दे हे, उंदे च भगवान कृष्ण भी बैठे दे हे। सत्राजित यादव ने ओह् मणि गला च पाई दी ते ओह् सूरज आंगर लेखा चमका दी। घोड़े उप्पर बेहियै ते आई गेआ कृष्ण गी मिलने वास्ते। मिलन नहीं आया, इ'यां टौर दस्सन आया। भगवान कृष्ण ने उसी आखेआ, "यार, तेरे कोल सुनेआ कोई मणि ऐ, तुगी सूरज भगवान ने दित्ती दी, 8 मन सुन्ना रोज बनांदी ऐ ओह्, ते तू केह् करनी को रक्खियै यार? ऐवें राखी पाई दी ऐ, जिन्ना ज्यादा पैसा होग इन्नी नींदर बी नहीं औंदी बंदे गी। एह् मणि तू सरकार गी देई ओड़, राजे उग्रसेन गी देई ओड़, साढ़ा देश अमीर होग, साढ़ा देश तरक्की करग। मती ज्यादा कीमती जेह्ड़ी चीज ऐ, ओह् ते भाई सरकार गी गै देनी चाहिदी।" उन्नै आखेआ कि एह् जेह्ड़ी तूं हून जेह्ड़ा महाराज हरि सिंह सुन्ने दी कुर्सी पर बौंह्दा हा, ओह् कुर्सी ते भाई सरकार दे अंदर च होई गेई। उस कुर्सी दे बी लोक दर्शन करन जंदे जम्मू मैह्लें च। जेह्ड़ी चीज बड़ी कीमती होंदी, ओह् सरकार दी होंदी। भगवान ने कोई माड़ी सलाह दित्ती? भगवान ने इ'यै गल्ल आखी, "यार, एह् सुन्ने दी मणि जेह्ड़ी ऐ तेरे कोल, एह् सरकार गी देई ओड़, साढ़ा देश तरक्की करग, देश अमीर होई जाग, तूं कैह्दे लेई घर रक्खी?" ब्हाना मारी बैठा। कृष्ण ने चीज मंगी ते ना करी ओड़ी, हैनी दित्ती। भगवान मंगा दा ते हैनी दित्ती, ब्हाना मारी बैठा। आखा दा, "इस मणि दी मी दो टैम पूजा करना होन्ना, एह् निं देनी।" ते दूए दिन भ्राऽ मंगन आया ते फट कड्ढियै देई ओड़ी। भगवान ने मंगी ते हैनी दित्ती, ते भ्राऽ मंगन आया ते मैंट च कड्ढियै देई ओड़ी। भ्राऽ जेह्ड़ा वा, ओह्दे कोल बी बड्डा हौसला हा। उन्न सोचेआ, बड्डा भ्राऽ मेरा मणि पाइयै घोड़े उप्पर फिरदा हा, हून 10 दिन में बी फिरी लैं, लोकें गी दस्सी लैं। जि'यां कुतै चैनी कुसै दे सगना च औंदी ना, ते फिर ओह् कोई 6 म्हीने कुर्ते दे बाह्र रौंह्दी, जां कोई कड़ा पाए दा होऐ, जां कोई चैनी पाई दी होऐ। जे गला च पाई दी होग ते उप्पर आह्ले दो बीड़े खु'ल्ले रौंह्दे, ते लोक दिक्खन। होंदा निं ऐसा? कुदरती होग। इ'यां गै जिसलै भ्राऽ गी मणि दित्ती, ओह् सूरज आंगर चमकदी ही। भ्राऽ ने बी दूए दिन गला च पाई, घोड़े उप्पर बैठा, ते इ'यां लोकें गी दसदा दसदा, भई लोक दिक्खन, कुतै बापस न्हेरा होई गेआ ते आवा दा हा। रस्ते बिच इक शेर मिलेआ, शेरा ने उसी मारी ओड़ेआ ते मणि खोही लेई। हुच्छे बंदे कोल, हुसले बंदे कोल मता चिर पैसा निं ठैहरदा। जेह्ड़ा हुसला बंदा होवे ना, ओह्दे कोल पैसा ठैहरी नेईं सकदा। जिंदे कोल पैसा ठैहरदा, ओह् बड़े घटोए दे लोक होंदे। हुच्छा बंदा, इ'यां हुच्छे हे न दोए भ्राऽ। शेरा ने मारी ओड़ेआ ते मणि खोही लेई। जिसलै शेरा ने मारी ओड़ेआ, मणि खोही ओड़ी, उद्धर आवा दा हा कुतै जामावंत रिश। जामावंत ने जिसलै दिक्खेआ शेरा दे कोल मणि चमका दी सूरज आंगर, जामावंत ने शेरा गी मारेआ ते मणि खोही लेई। मणि खोहियै जामावंत लेई अपनी गुफा च। जामावंत दी इक कुड़ी ही जामावंती, जामावंत ने उसी खेलने वास्ते देई ओड़ी। जिसलै थोड़े दिन सत्राजित यादव दा भ्राऽ नेईं आया ते मणि बी नेईं आई, सत्राजित यादव ने कृष्ण उप्पर पर्चा देई ओड़ेआ। पर्चा देई ओड़ेआ, इ'न्नै मेरे भ्राऽ गी मारी ओड़ेआ। हालांकि कृष्ण दा कोई कसूर नेईं, कृष्ण गी पता बी है नेईं। कृष्ण उप्पर पर्चा लग्गी, मर्डर केस पेई गेआ, 302। छड़ा मर्डर केस नहीं पेआ, चोरी दा भी कलंक लग्गी। सारे गल्ल आस्ता आस्ता फैली गेई, कृष्ण ने दा भ्राऽ मारी ओड़ेआ ते मणि खोही लेई। कृष्ण गी कोई पता नहीं। सिर्फ कृष्ण ने सलाह दित्ती ही उसी कि मती कीमती चीज सरकार कोल होनी चाहिए, देश तरक्की करे। जेह्ड़ा बंदा भगवान दी गल्ल नेईं मनदा, ओह् बंदा घाटे च रौंह्दा। भगवान ने मणि मंगी ते ब्हाने मारी ओड़े ते भ्राऽ ने मंगी ते मैंटा च देई ओड़ी। किन्ना नुकसान होआ। नकसान होंदा जेह्ड़ा बंदा भगवान दी चीज भगवान गी नेईं दिंदा। हून एह् शरीर ऐ साढ़ा, एह् भगवान दा। चलो मता नेईं, 24 घैंटें च कोई 2 घैंटे ते इसी भगवान लेई कड्ढना चाहिदा। अस 24 घैंटे गै इस शरीर गी टब्बरा लेई बरता दे आं। ते चीज ऐ भगवान दी, चीज भगवान दी, ओह्दे लेई 10 मिंट निं कड्ढा दे ते फिर घाटे च गै रौह्ना, फिर त्रप्पड़ गै खाने जमदूतें दे। ते जे 24 घैंटें च 2 घैंटे जिन्न दित्ते दा ऐ, ओह्दे लेई समां लागे ते साढ़ा लोक बी बनी जाग ते परलोक बी बनी जाग। दित्ते दा उन्नै, ओह्दे लेई मासा टैम नेईं। कोई टब्बरा ने दित्ते दा ऐ शरीर? जिन्नै दित्ते दा ऐ, ओह्दा धन्यवाद करना चाहिदा कि शुक्र ऐ भगवान, तूं मनुक्ख बनाया। जे कोई जानवर बनी जंदे, वृक्ष बनी जंदे, पशु पक्षी बनी जंदे, ते केह् हाल होंदा साढ़ा? धन्यवाद तेरा कि तूं सानूं मनुक्ख बनाया। इन्नी गल्ल गै आखी ओड़ो ते फिर बी बची जागे। इन्नी बी आखने दा टैम है निं कुसै कोल। नारायण। अकल भगवान ने दित्ती, शरीर भगवान ने दित्ता, सब कुछ भगवान ने दित्ता। पिच्छे जे इक बंदा आखा दा हा, "मेरा दंद टुट्टा ते 11,000 दा में दंद लोआया।" इक दंद 11,000। मेरे पैरे थल्ला मिट्टी निकली गेई। धन्यवाद भगवान तेरा, जिन्न 30-30, 32-32 दंद मुफ्त देई ओड़े। ते जे ओह् 32 दंद 11-11 हजार दे लुआने पौंदे, ते कुत्थै कम्म जंदा? कोई आखदा इक अक्ख बनाई, 30,000 रपेआ लग्गा। ते जिन्न मुफ्त दित्ती दियां अक्खां, ओह्दी चेता गै निं आया सानूं। इक किडनी 25 लक्ख रपेऽ, 40 लक्ख दी, ते जिन्न मुफ्त दित्ती दियां, ओह्दी याद गै निं। याद करना चाहिदा, उसी नहीं भुल्लना चाहिदा। उस्सा समें जिसलै कृष्ण उप्पर मर्डर केस पेई गेआ, चोरी दा कलंक लग्गी गेआ, सारे गल्ल फैली गेई, कृष्ण बेचारा मूंह कड्ढने जोड़ा नहीं रेहा। जिसलै बाहर निकलना, लोकें आखना, "गेआ चोर, गेआ चोर।" इन्ने दा भ्राऽ मारी ओड़ेआ। मारे, कुसै पर झूठा कलंक लग्गे दा होवे ते मूंह कड्ढने जोड़ा रौंह्दा बंदा? चलो, सच्चा होवे ते गल्ल चली जंदी, झूठा लग्गी गेआ बेचारे। भगवान बड़ा रोया, बड़ा रोया अंदर बड़ी। रोंदा जिस बंदे उप्पर झूठे कलंक लग्गे दे होन, ओह् रोंदा ऐ। कृष्ण इक दिन अंदर बड़ियै रोआ दा, कल्ले गै बेहियै बड़ा रोआ दा। थुआड़े उप्पर गै कोई झूठा कलंक लाई ओड़े, तुस बी रोगे ओ। कृष्ण कल्ला बेहियै रोआ दा हा। जिसलै रुक्मणी आई, दिक्खेआ भगवान गी रोंदे, रुक्मणी पुच्छा दी, "प्रभु, की रोआ दे?" उन्न आखेआ, "रुक्मणी, मेरा कोई कसूर निं, पर सारी दुनिया गल्लां करा दी कि कृष्ण ने एह्दा भ्राऽ मारी ओड़ेआ, कृष्ण ने मणि खोही लेई, झूठा दुनिया ने मिगी बदनाम करी ओड़ेआ, झूठा मेरे उप्पर कलंक लाई ओड़ेआ। हून मी मणि तुप्पियै लेआनी देनी, मी प्रूफ देना कि मेरा कोई कसूर निं, नेईं ते सारी उम्र दुनिया मिगी गालां कड्ढदी रौह्ग।" भगवान ने 10-12 बंदे कन्नै ले, द्वारका दे स्याने स्याने बंदे कन्नै ले ते चली पे मणि तुप्पन। अपने उप्परा कलंक धोना हा। स्याने स्याने बंदे ले, भगवान मणि तुपदे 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 जा दे हे। जीभ गै लानी माड़ी जेही कुसै उप्पर झूठा कलंक लाने आह्ली। एह् निं पता भी असें जीभ लाई ऐ, ओह् बेचारा अंदर बड़ियै रोआ दा। और जेह्दे उप्पर तुसें झूठा कलंक लाए दा, जिन्ने अत्थरूं ओह्दे बगङन ना, इन्ना कलंक लाने आह्ला बंदा नरक दे बिच कीड़ा बनग। कुसै गी रोआना निं। जेह्ड़ा कुसै गी रोआंदा ना, ओह् कदें सुखी निं रौंह्दा। कदें निं कुसै गी ऐसी कोई सड़ी फूकी दी गल्ल आखनी जेह्दे कन्नै उस अंदर बड़ियै रोवे बेचारा। समझ लैओ, जिसी तुसें रोआ दे ओ, तुसें ही रोने पौना। भगवान आखदे, जेह्ड़ा कुसा दे अत्थरू बगांदा, ओह्दे कदें सुकदे गै नेईं, और जेह्ड़ा कुसा दे अत्थरू पूंझदा, ओह्दे कदें मी बगन गै नेईं दिंदा। एह् बी इक पूजा ऐ। ऐसा कर्म निं करेओ कि कोई बेचारा सप्पी सप्पियै रोवे थुआड़ी बजह कन्नै। इ'यां सोचना, जि'यां मेरे अंदर राम ऐ, इ'यां ओह्दे अंदर बी राम ऐ। सुख देना कुसै गी, दुख निं देना। जे दुख देगे ओ ते दुख मिलग, सुख देगे ओ ते सुख मिलग। पर बड़े लोक न ऐसे इस कलयुग बिच जेह्ड़े परहेज निं करदे। राह चलदे चलदे कुसै दा ढिड्ड फूकी ओड़ग। ऐसा टीका लागन, ऐसा टीका लागन, टीके दा बी असर कुतै अद्धे घैंटे बाद होंदा, गल्ला दा असर तुरंत होई जंदा। गल्ल यकदम बंदे दा बीपी बधाई ओड़दी। इस करियै मेरी प्रार्थना ऐ, कदें निं कुसै गी सताना। कुसै गी सताने आह्ला बंदा निं ओह् सुखी रौंह्दा। सैल बोलो, अच्छा बोलो, थोड़ा जेहा समां, मता समां नेईं। इ'यां प्रेम कन्नै मिट्ठा बोलो, हस्सी खेढियै बोलो। महाराज जी, सारी दुनिया उसी चंगा आखदी, सारे लोक ओह्दी तारीफ करदे। इ'यै लेई जिंदगी जिये जाओ, इ'यै लेई जिंदगी जी लेइयै जागे ओ कि मतलब हर कोई फिटे मूंह, फिटे मूंह आखे, ओह्दा केह् फायदा महाराज? भगवान ने 10-12 बंदे स्याने स्याने कन्नै ले ते अपना कलंक धोन चली पे। जिसलै गे ते अग्गें शेर मरे दा, जामावंत ने शेर मारे दा हा ते फिर चलदे चलदे अग्गें इक गुफा आई। भगवान गी पता लग्गी गेआ कि इस गुफा बिच मणि ऐ। मैं जान उप्पर खेलियै बी मणि वापस लेआननी ऐ, क्योंकि मेरे उप्पर झूठा कलंक बने दा ऐ। भगवान ने जेह्ड़े बंदे कन्नै गेदे हे, उ'नेंगी बाहर खलैरेआ गुफा दे, एह् गल्ल आखी कि तुस बाहर खलोवो ते मी गुफा दे अंदर चलेआ ई, जे ते कोई भाई मी 15 दिनें वापस आई गेआ ते खरा, ते नेईं ते मेरा तुस चली जाओ घरै। भगवान जि'यां गुफा दे अंदर बड़े, बड़ी लम्मी गुफा हा, न्हेर मनेरा उस गुफा च। अग्गें दिक्खेआ ते इक कुड़ी उस मणि कन्नै खेला दी, ओह्दा नांऽ हा जामावंती। जामावंत दी कुड़ी जामावंती, रिछ दी कुड़ी, बालू दी कुड़ी। ओह् कुड़ी उस मणि कन्नै गुफा च खेला दी। जामावंत घर हैनी ही, कुतै बाहर गेदा हा रिछ। भगवान ने उस कुड़ी गी आखेआ, "देवी, इस मणि परा मेरे उप्पर झूठा कलंक लग्गे दा ऐ, मी मूंह कड्ढने जोड़ा निं रेह्दा। इस मणि परा मेरे उप्पर मर्डर केस पेदा ऐ। देवी, एह् मी तू मणि दे, मी अपना कलंक धोइयै ते फिर तुगी मी वापस देई ओड़ङ।" ओह् कुड़ी बोली कि "मी निं देई सकदी तुसें गी, कैह्ली कि मेरे पिता दी मणि ऐ। मेरा पिता कुतै बाहर घूमन गेदा ऐ, जिसलै औग ते फिर मणि लेई जाएओ।" भगवान बेहियै ते जामावंत दा इंतजार करन लगी पे। ते जामावंत आंदा ते मंगियै लेना, मंगियै लेनी चाहिदी चीज। भगवान बेहियै इंतजार करा दे हे, इन्ने चिरै गी जामावंत आई। जामावंत कन्नै कोई 100-200 बानर बालू कन्नै, जामावंत कन्नै बी फौज होंदी ही बानरें दी, बालुएं दी। जिसलै जामावंत बाहरा आया ते अग्गें कृष्ण गी दिक्खेआ गुफा च, भगवान गी। जामावंत ने रौला पाई ओड़ेआ, "चोर, चोर।" बानर भालू सारे भगवान गी बट्टे मारन लगी, पत्थर मारन लगी। सारे बानर भालू कृष्ण गी पत्थर मारन लगी पे। कृष्ण बथेरा आखा दा, "ओ मेरी गल्ल सुनो, मैं किस लेई आया।" उ'नें इक ने नहीं सुनी। सब चोर चोर पेई जाओ, सारे मारन पेई गे कृष्ण गी। कृष्ण बथेरा आखा दा, "ओ मेरी गल्ल सुनो मड़ा, सुनो ते सेही, मैं किस लेई आया।" ना, कोई नहीं मन्ना। जिसलै मारन पेई गे ते फिर भगवान ने आखेआ, "हुन इत्थै युद्ध गै करने पौना।" उसलै युद्ध होया, कृष्ण दा ते जामावंत दा युद्ध होया। 27 दिन युद्ध चलेआ। किन्ने दिन? 27 दिन। इन्ना बलवान हे जामावंत, ना कृष्ण हारा दे ते जामावंत हारा दा। भगवान कन्नै सकैंट नहीं कोई लड़ी सकदा, पर जामावंत 27 दिन लड़दा रेहा। 27 दिनें जिसलै पसली पसली भन्नी ओड़ी भगवान ने, हड्ड हड्ड खड़केआ, बुड्ढा ते अग्गें गै होई गेदा। जिसलै पसलियां सारियां तोड़ी ओड़ियां ना भगवान ने, फिर जामावंत आखन लगा, "मिगी शक पवा दा, तू भगवान ते नहीं ऐ।" जिसलै पसलियां भज्जी गेइयां ते आखन लगा, "मिगी शक पवा दा, तू भगवान ते नहीं ऐ।" ते भगवान ने आखेआ, "यार, तुगी मैं पैह्ले दिन गै सनाना हा, पर तू मेरी सुनी कदूं? मैं ते तुगी पैह्ले दिन गै सनाना हा कि मैं भगवान आं, पर तू सुनी कदूं मेरी? तुस बट्टे मारन लगी पे। हुन पसलियां बनाइयै ते आखा दा भी तुस भगवान ते नहीं ऐ।" ओह् कि'यां? उन्नै आखेआ, "जामावंत गी सुआ भगवान दे कोई जित्ती नहीं सकदा, क्योंकि मिगी राम दा आशीर्वाद ऐ। मैं राम दा प्रधानमंत्री ही ते ब्रह्मा दा अवतार ही।" जिसलै भगवान राम सारे बानर भालुएं गी गिफ्टां देआ दे हे, सारें गी दित्तियां ते जामावंत गी देन लगे ते जामावंत गी आखेआ, "कुछ मंग।" जामावंत ने आखेआ, "प्रभु, युद्ध करो मेरे कन्नै। एह् जेह्ड़ा रावण दा युद्ध होया, एह्दे च ते मिगी तसल्ली गै नहीं होई। इं'दे बिच ते कोई योद्धा ऐसा है गै नहीं जेह्ड़ा मेरे बराबर दा हा। प्रभु, तुस मेरे कन्नै युद्ध करो।" राम मुस्कराए, हस्से, आखन लगे, "मड़ा, जे अस दोए लड़ने आं ते लोकें मजाक लैना, क्योंकि तू मेरा प्रधानमंत्री ऐ, सलाहकार। जा, तेरी मनोकामना पूरी होग, अज्ज नहीं, जिसलै मैं द्वापर युग च कृष्ण अवतार लैंग, मेरे सुआ तुगी कोई जित्ती नहीं सकदा, क्योंकि तू ब्रह्मा दा अवतार ऐ ते मैं नारायण दा अवतार आं। जिसलै मैं द्वापर च कृष्ण अवतार लैंग, जेह्ड़े कोलों तू हारी जागा, ओह् मी होना ऐ।" अज्ज 27वें दिन जिसलै पसली पसली भुज्जी गेई जामावंत दी, हत्थ जोड़ी आखन लगा, "तुस मेरे राम ते नहीं ऐ?" कृष्ण ने आखेआ, "तुगी मैं पैह्ले गै सनाना हा, पर तू मेरी गल्ल सुनी कदूं?" एह् मणि दा कसूर है सारा। जिसलै मणि मती आई जाए ते बंदे दे कोठे अग्गूं भावें इ'यां गै बंदा लंघा दा होए, लोक आखदे, "चोर आए दा।" एह् मणि दा कसूर ऐ सारा। मती मणि जिस बंदे कोल ऐ, भावें बंदा इ'यां गै कोल कोठे दे लंघी जाए, लोक आखदे, "चोर लंघी।" इस मणि ने कुसी सुख दित्ता महाराज जी? सत्राजित ने लेआ ते भ्रा भी मरवाया ते सुख कदूं पाया? जामावंत ने लेई ते पसली पसली बनाई, सुख कदूं पाया? एह् मणि पसलियां बनाई ओड़दी बंदे दी। टब्बरा कोलू गै बनाई ओड़दी, बाह्रा कुत्थूं बनानी? नूंहां पुत्तर गै पसलियां भन्नी ओड़दे, बाह्रा कु'न भन्ननी? ते रैंह्दी खैंह्दी जेह्ड़ी ओह् बाह्रा आह्ले भन्नी ओड़दे। दिक्खो इस मणि दा कमाल, जित्थे जित्थे जा दी ऐ उत्थे उत्थे पसलियां भन्ना दी ऐ। जामावंत ने आखेआ, "प्रभु, फिर दर्शन देओ मिगी।" उसलै कृष्ण ने राम रूप दे विच दर्शन दित्ते, धनुष बाण लेइयै दर्शन दित्ते। जामावंत ने पैर फड़ी ले, भगवान गी उस्सा मौके मणि सौंपी ओड़ी। भगवान गी पुच्छेआ, "कि'यां आया?" उन्नै आखेआ, "इस मणि दी खातर मेरे उप्पर मर्डर केस पेदा ऐ, झूठा कलंक लग्गे दा ऐ, मी अपना मर्डर केस और चोरी दा कलंक धोना ऐ, एह् मणि मिगी देई ओड़।" जामावंत आखन लगा, "प्रभु, एह् मणि मी इ'यां निं देनी।" भगवान ने आखेआ, "कि'यां देनी?" आखन लगा, "दाजा दे बिच देनी।" प्रभु आखन लगे, "मी समझेआ निं।" आखन लगा, "प्रभु, एह् मेरी कुड़ी ऐ, हुन मिगी ते तुस मुक्ति देओ, पर एह् कुड़ी कोह्दे स्हारे रौह्ग? अज्ज दे बाद च भगवान, इस कुड़ी दा ब्याह मी थुआड़े कन्नै कीता ते दाजा च मणि देई ओड़ी।" भगवान ने आखेआ, "जेह्ड़ा कुसा दी चीज होवे, ओह् दाजा च निं दित्ती जंदी।" उस्सै मौके भगवान कन्नै जामावंती दा ब्याह होई। जामावंती ब्याहियै भगवान मणि लेइयै जिसलै द्वारका आए ते भगवान ने सारी सभा कट्ठी कीती। सारे लोकें आखेआ, सत्राजित यादव गी बुलाया, उन्नै आखेआ, "ओ मूर्खा, एह् लै मणि, मी तेरी मणि दा भुक्खा नेईं। तू मेरे उप्पर झूठा कलंक लाई ओड़ेआ हा ना, ते मेरा भ्राऽ मारेआ ते मणि लेती, मी तेरी मणि दा भुक्खा निं ऐ। चलो, मी ते भगवान हां, मेरे उप्पर झूठा कलंक लाया, मी ते धोई लेआ, क्योंकि मी भगवान हां। ते जे कोई बेचारा माड़ा बंदा होंदा ते ओह् जेला च मरी जाना हा, उन्न ते रोई रोइयै मरी जाना हा जेला च।" भगवान ने श्राप देई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "अज्ज दे बाद च जेह्ड़ा झूठा कुसा पर कलंक लाग, इन्ना चिर नरक दे बिच पड़दा रौह्ग, जिन्ना चिर सूरज, चन्न, धरती दी उम्र ऐ। झूठा कलंक लाने आह्ला नरका चों निं बाहर निकलदा, ओह्दी नरका चों खलासी गै निं। एड्डा बड्डा पाप, कदें बी झूठा कलंक निं लाओ।" भगवान दा जामावंती कन्नै ब्याह होई गेआ, मणि सत्राजित यादव गी दित्ती। सत्राजित यादव ने सोचेआ, कृष्ण कन्नै दुश्मनी भैड़ी, सुदर्शन चक्कर निं कुतै मेरा सिर कट्टी ओड़े, डर लग्गन लगी पेआ। डर कैह्दा लग्गा दा? मणि दा डर। मणि डरा दी ऐ। एह् मती मणि जेह्ड़ी बंदे गी सौन बी निं दिंदी। इक दिन सत्राजित यादव ने कृष्ण गी बुलाया घर, आखेआ, "कृष्ण, मेरा मन करा दा कि मैं अपनी कुड़ी दा ब्याह तेरे कन्नै करां, ते मणि तुगी दाजा च देई ओड़ां।" भगवान ने आखेआ, "मिगी मणि निं चाहिदी।" ते सत्राजित यादव आखला, "प्रभु, फिर मिगी शक ऐ कि तुसें मिगी माफ निं कीते दा। मी उस दिन समझेंग तुसें मिगी माफ कीते दा ऐ, जिस दिन तुस मेरी कुड़ी ब्याही लैगे ओ ते मणि लेई जागे ओ।" फिर भगवान ने सत्राजित यादव दी कुड़ी सत्यभामा कन्नै ब्याह कीता। सत्यभामा जेह्ड़ा ओह् धरती दा अवतार ऐ, पृथ्वी दा अवतार ऐ। मणि जेह्ड़ी दाजा च थ्होई। इक दिन कृष्ण भगवान इंद्रप्रस्थ आए दे हे पांडवें गी मिलने वास्ते। इंद्रप्रस्थ दिल्ली गी आखदे। पांडवें गी मिलना आए दे हे, भुआ दे पुत्तर हन। ते इ'यां गै अर्जुन कन्नै सामी रथा पर बैठे, दोए जने सैर करदे करदे जमुना दे कंढे उठी दिल्ली। अग्गे अर्जुन जिसलै जमुना दे कंढे गे ते दिक्खेआ ते इक नौजवान कुड़ी तपस्या करा दी, शरीर सुक्की गेदा। जिसलै अर्जुन ने दिक्खेआ, उन्नै आखेआ, "देवी, तू कौन आ? इन्नी कठोर तपस्या करा दी?" ओह् बोली, "मी जमुना, मी ऐ जमुना, सूरज पुत्री जमुना।" कैह्दे लेई तपस्या करा दी? आखन लगी, कृष्ण कन्नै ब्याह करने वास्ते। अर्जुन ने जाइयै कृष्ण गी सनाया, "प्रभु, एह् कठोर तपस्या करा दी ऐ थुआड़े कन्नै ब्याह करने वास्ते, तुस एह्दे कन्नै ब्याह कर लैओ।" इक ब्याह भगवान ने फिर जमुना कन्नै कीता। अट्ठ ब्याह भगवान दे होई गे। 16,100 ब्याह भगवान ने कट्ठा कीता। बोमासुर नां दा इक राक्षस है, जेह्ड़ा भूमि दा पुत्तर है। उन्न 16,100 कुड़ी ते 16,100 राजा जेला विच बंद कीते दा। आखदा हा, "मैं ब्याह करना कुआरियां कुड़ियां।" बड़ा पापी ही, इन्ना पापी ही कि स्वर्ग च इक दिन गेआ, देवतें दी माता दे कुंडल खोहियै लेई आया। देवतें दी माता अदिति दे कन्नां दे कुंडल खोहियै लेई आया। एह् जेह्ड़ी खोने आह्ली भावना ऐ राक्षसें दी। देवतें गी आखन लगा, "जाओ, जे जुर्रत ऐ ते मेरे कोल कुंडल छड़ाई लैओ।" देवते बी डरदे हे। 16,100 कुड़ी जेला च बंद कीती दी ही। ओह् कुड़ियां रोंदियां हां जेला दे विच, "कौन सानू इस पापिया कोलों मुक्त करे?" इक दिन कुतै फिरदे फिरदे देव ऋषि नारद गे। नारद जा दे हे ते कुड़ियें दिक्खेआ कोई साधु जा दा। कुड़ियें नारद गी बुलाया ते नारद अग्गें सारियां रोई पेइयां, राजे बी ते कुड़ियां बी। आखन लगियां, "नारद जी, कोई दुनिया विच ऐसा नहीं जेह्ड़ा सानू इस पापिया कोलों मुक्त करग। अस ते बड़ी दुखी आं।" नारद ने उ'नेंगी सत्संग सनाया ते ठंड पाई। नारद ने आखेआ, "देवियो, तुसें मी इक मंत्र देई दिन्ना कृष्ण भगवान दा, तुस कृष्ण भगवान दा मंत्र जपो।" राजें गी बी मंत्र दित्ता ते कुड़ियें गी बी मंत्र दित्ता। एह् मंत्र जपो इक साल, इक साला बाद उस मंत्र दे प्रभाव कन्नै भगवान कृष्ण तुसें मुक्त कराग। मंत्रा च बड़ी शक्ति, मंत्र थुआड़ा दुख दूर करग। नारद मंत्र देइयै चली गेआ, कुड़ियां ते राजे मंत्र जपदे रेह्। साला बाद कृष्ण भगवान आए, उ'नें भौमासुर गी मारेआ, 16,100 कुड़ी जेला च मुक्त कीती, छड़ाई। ते कुड़ियें गी आखेआ, "हुन तुस जाओ, मुक्त होई गेइयां, अपने अपने घरें जाओ।" कुड़ियें आखेआ, "भगवान, जेह्ड़ी कुड़ी साल साल, दो दो साल बगाने घर रेही दी होवे, उसी कौन ब्याह्? साढ़े उप्पर कलंक लग्गी गेदा भगवान, साढ़ा कोई स्हारा निं, अस बेस्हारियां। हुन साढ़ा इ'यै ऐ कि असें मरी जाना आत्म हत्या करियै।" भगवान कृष्ण ने सोचेआ, जे मेरे होंदे 16,100 कुड़ी आत्म हत्या करियै मरी ते मिगी भगवान कौन आखग? भगवान ने आखेआ, "जाओ, जे थुआड़े कन्नै कोई निं ब्याह् करग ते मी करी लैङ।" उस मौके भगवान ने 16,108 ब्याह् कीता। भगवान दे ब्याहें दी संख्या होई गेई 16,108 ब्याह्। फिर भगवान ने पाप गी खत्म करने लेई भगवान दा अवतार होए दा। फिर भगवान ने शिशुपाल गी मारेआ। शिशुपाल रावण दा अवतार ऐ। जरासंध गी मरवाया भीमसेन कोलों। फिर महाभारत दा युद्ध कराया। महाभारत दे युद्ध विच भगवान ने सारें दा सफाया करी ओड़ेआ। उस्सै समें जिसलै 16,108 ब्याह् करियै भगवान पांडवें गी मिलन जंदे हे दिल्ली, पांडवें कन्नै प्रेम बड़ा हा भगवान दा, क्योंकि पांडव जेह्ड़े भगवान दे भक्त हे ते भक्तें गी मिलने लेई भगवान बी तरसदे रौंह्दे। पांडव आखन लगे, "कृष्ण, असें यज्ञ करना ऐ, इक राजसू यज्ञ।" भगवान ने आखेआ, "इन्ने धड़ी थुआड़ा यज्ञ नहीं होना, जिन्ने धड़ी जरासंध जींदा ऐ।" जरासंध बड़ा पापी ऐ ते कंस दा सौह्रा। 17 बारी मेरे कन्नै लड़ेआ हा ते 17 बारी एह् मेरे कोलों हारेआ, पर 18वीं बारी मिगी ओह्दे कोलों हारना पेआ। जिसलै इन्नी गल्ल आखी ते युधिष्ठिर दा रंग उड्डी गेआ, जेह्ड़ा 17, 18 बारी भगवान कन्नै लड़े दा, ओह् साढ़े कोलों कि'यां, अस कि'यां जितगे उसी? युधिष्ठिर ढिल्ला होई गेआ, आखन लगा, "प्रभु, फिर साढ़ा यज्ञ नहीं होग।" भगवान ने आखेआ, "पैह्ले उसी मारना ते फिर यज्ञ।" ते प्रभु, उसी कु'न मारी सकदा? जेह्ड़ा थुआड़े कोलों नहीं मरेआ, उसी कु'न मारग? भगवान ने आखेआ, "उसी मारना, अर्जुन ते भीमसेन मिगी देई ओड़ो ते मी मारी ओड़ना।" भगवान ने अर्जुन भीमसेन गी कन्नै लेआ ते त्रै जने चली पे जरासंध दे घर। ब्राह्मण बनियै गे, ब्राह्मणें आह्ले बेस बनाए तिन्ने, कंधां टप्पियै ते पार गे, गेटा राहें। जरासंध गी सेवादारें सनाया, "त्रै ब्राह्मण थुआड़े कन्नै मिलन आवा दे, पर दरवाजे राहें नहीं आए, कंधां टप्पियै आए।" जरासंध ने आखेआ, "जेह्ड़े कंधां टप्पियै आवा दे, ओह् ब्राह्मण होई गै नहीं सकदे। ब्राह्मणें गी केह् लोड़ ऐ कंधां टप्पने दी? जेह्ड़े कंधां टप्पियै आवा दे, ओह् ब्राह्मण होई गै नहीं सकदे।" सिर्फ ब्राह्मण आह्ला उ'नें बेस बनाया, ब्राह्मणां ने। पर फिर बी ब्राह्मण बनियै आए न, उ'नें बुलाओ मेरे कोल। भई, जिड्डा मर्जी बी कोई राक्षस होंदा हा ना, ब्राह्मणें दी भक्ति करदा, ब्राह्मणें दी सेवा करदा। बेशक ओह् राक्षस होंदे हे, लेकिन ब्राह्मण दी ओह् बी सेवा करदे। जे ब्राह्मण बनियै आए ना, ते बुलाओ मेरे कोल। जिसलै त्रै कृष्ण, अर्जुन, भीमसेन जरासंध दे सामने गे, इ'यां नकली ब्राह्मण बने दे, टिक्के लाए दे, धोतियां पाई दियां। जरासंध ने आखेआ, "आओ भाई, तुस ब्राह्मण बनियै आए ओ, मिगी पता ऐ कि तुस ब्राह्मण ओ, फिर बी तुस ब्राह्मण बनियै आए ओ, मंगो जो कुछ मंगना।" भगवान आखन लगे, "मंगना केह्, अस युद्ध मंगना आए आं तेरे कोल, युद्ध।" जरासंध आखन लगा, "पैह्ली गल्ल ते ब्राह्मणें कन्नै में लड़दा गै नेईं। जेह्ड़ा ब्राह्मणें कन्नै लड़दा, ओह् नरक आई जंदा। ब्राह्मण, स्त्री ते नपुंसक, इं'दे कन्नै लड़ने आह्ला नरक आई जंदा। पैह्ले मिगी दस्सो कि तुस है कौन ओ, असली रूप दस्सो।" उसलै तिन्ने असली रूप दे विच आई गे, इक कृष्ण, इक भीमसेन, इक अर्जुन। उ'नें आखेआ, "अच्छा।" भगवान ने आखेआ, "साढ़े तिन्ने विच जेह्ड़ा तुगी पसंद आ, चुनी लै लड़ने वास्तै।" आखन लगा, "कृष्ण, तेरे कन्नै ते में लड़ना नहीं, की कि तुगी में इक बारी र्हाया, ते जेह्ड़ा अग्गें हारे दा होवे, ओह्दे कन्नै लड़ी, ओह्दे कन्नै दोबारा में लड़दा गै नहीं। तू ते मेरे बराबर दा नहीं।" ते रेही गल्ल एह्दी अर्जुन दी, एह्दे कन्नै बी में हैनी लड़ना, क्योंकि एह् 1 साल खुसरा रेह्दा। जिसलै इ'न्न 13 साल बनवास कट्टेआ हा ते 1 साल स्वर्ग च खुसरा बनियै राजे विराट दी नगरी च उत्तरा गी एह् मुजरा सखांदा हा। इस करियै खुसरे कन्नै बी नहीं लड़ना में, एह् बी मेरे बराबर दा नहीं, तुम बी मेरे बराबर दा नहीं। हां, एह् जेह्ड़ा तीसरा ना भीमसेन, जेह्दे च 10,000 हाथी दा बल ऐ, एह् कोई इक दिन मेरे कन्नै लड़ी सकदा, बद्ध नहीं, कोई 2-4 घैंटे मेरे कन्नै कड्ढी सकदा। उसलै भीमसेन दा ते जरासंध दा युद्ध होया। सवेरे दे लड़ा दे, तरकालां पेई गेइयां। भीमसेन बी थक्की गेआ। कृष्ण गी आखा दा, "कृष्ण, एह् निं मरदा मेरे कोल, एह्दा शरीर पता निं कैह्दा बने दा।" भगवान ने आखेआ, "भीमसेन, जिसलै लड़न जन्ना ते मेरे आह्ले पासै दिक्खा कर। जेह्ड़े लोक मेरे आह्ले पासै दिक्खियै चलदे, ओह् कदें निं हारदे। तुगी अपने बल दा अभिमान आ, तुगी अपने जोरा दा अभिमान आ, इस करियै तूं कामयाब ऐ। अर्जुन की जितदा ऐ? अर्जुन लड़ा दा उद्धर होंदा, दिक्खा दा मेरे अल्ल होंदा, तां अर्जुन जितदा ऐ। भीमसेन, कल युद्ध च जागा ते मेरे आह्ले पासै दिखदा र'वेआं।" जिसलै भीमसेन दूए दिन लड़न गे ते लड़ा दे ओह्दे कन्नै, दिक्खा दे कृष्ण अल्ल, कृष्ण ने बल्ले दी डोल इ'यां दातन लेई ते सैंटर च चीरी ओड़ी। उ'न्नै आखेआ, "इ'नें तलवारें कन्नै, गुर्जें कन्नै निं मरना, इसी वरदान ऐ, इसी सैंटर च चीर, फिर मरना।" भगवान ने इ'यां दातन चीरी ते इ'यां संडियै मारी। भीमसेन सेही करियै कि इसी सैंटर चों चीरने पौना। भीमसेन ने लत्ता पर लत्त रक्खी, सैंटर चों चीरेआ उसी। जि'यां इ'यां संड कराइयै सुट्टेआ ना, ओह् फिर जुड़ियै ते खड़ा होइयै लड़न लगी पेआ। दो टोटे फिर जुड़ी गेआ, फिर खड़ा होइयै लड़न लगी पेआ। फिर ध्याड़ी लंघी गेई। भीमसेन आखा, "प्रभु, तुसें मरवाई ओड़ना।" भगवान ने आखेआ, "जि'यां मी दातन सुट्टा दा, इ'यां सुट्ट। जिन्ना चिर तूं इसी सिद्धा सुट्टगा, इन्न फिर जुड़ी जाना, क्योंकि इसी वरदान ऐ। खब्बा पासा सज्जे पासै सुट्टेआं, सज्जा पासा खब्बे पासै सुट्टेआं, उल्टा सुट्टेआं, फिर नहीं जुड़दा।" फिर भगवान ने दातन चीरी, एह् पासा इद्धर सुट्टेआ, एकड़ा इद्धर सुट्टेआ, भीमसेन सेही करी गेआ। फिर चीरेआ उसी सैंटर च, सज्जा पासा खब्बे पासै, खब्बा सज्जे पासै, उल्टा सुट्टेआ, फिर हैनी जुड़ेआ, फिर मरी गेआ जरासंध। भीमसेन कोलू जरासंध गी मरवाया। शिशुपाल रोज सवेरे उट्ठियै कृष्ण गी 100 गाल कढदा। रोज ओह्दा निजम, सवेरे उट्ठियै कृष्ण भगवान गी रोज 100 गाल कढदा, डेली, डेली 100 गाल कढदा, ओह्दा निजम। तां भगवान ने उसी मुक्ति दित्ती। चलो, गालां गै कढदा हा, लेकिन ध्यान ते कृष्ण दा करदा हा। भामें जिस चाल्ली मर्जी भगवान दा ध्यान करो, बंदा तरी जंदा। रोज 100 गाल कढदा हा। जिसलै राजसू जग करना हा पांडवें, ते उस जग बिच इ'यां सारे बैठे दे हे राजे, हजारें दे स्हाबा। गल्ल उठी पेई कि इस जग बिच प्रधान पूजा कुदी कीती जाए। कोई आखला भीष्म पितामह उमरी च बड्डा, एदी करो। कोई आखला वेद व्यास भगवान दी करो। कोई आखला गुरु द्रोणाचार्य दी करो, कोई आखला कृपाचार्य दी करो। भीष्म पितामह खड़े होए, उन्नै आखेआ, "मूर्खो, जित्थै पूजनियां लोक छोड़ियै ते अपूज्यें दी पूजा कीती जाए, उत्थै खतरे दी घंटी होंदी। जिस सभा विच भगवान कृष्ण बैठे दे न, उत्थै बंदे दी पूजा करियै केह् लब्भना? जित्थै परमात्मा बैठे दा, पूजा करनी ते परमात्मा दी करो, बंदे दी पूजा करियै केह् लब्भना?" जिसलै इन्नी गल्ल आखी ते शिशुपाल खड़ा होइयै ना ते कृष्ण गी गालां कड्ढन लगी पेआ। आखा, "एदी पूजा करनी चोरा दी, एदी पूजा करनी जिदे मां प्यो दा बी नहीं पता, एदी पूजा करनी जेह्ड़ा गवां चारने आह्ला, एदी पूजा करनी जिदा पता गै कोई कुल दा पता नहीं, कोई खानदान दा पता नहीं, कोई एह् नहीं पता कोह्दा पुत्तर ऐ ते कु'न पाले दा।" लगा गालां कड्ढन, लगा गालां कड्ढन, लगा गालां कड्ढन। भाई, भाई, 50 गालां जिसलै कड्ढी ओड़ियां भरी सभा दे विच कृष्ण गी, कृष्ण नहीं बोले। इ'यां लकीरां खिच्ची जा दे भगवान ते बोला दे हैन। बड़ी भाई, भगवान च सैह्न शक्ति ऐ। 100 गाल दुनिया दे सामने खानी, इत्थै इक गाल नहीं कोई खंदा। तां गै अदुआं दा बने दा, 100 गुणा रब बख्शदा, इक तू बख्श। 100 गुणा शिशुपाल दे भगवान ने बख्शे। जिसलै 50 गालां होइयां ते भीमसेन ने तलवार फड़ी लेई, गुर्ज फड़ी लेआ। उन्नै आखेआ, "प्रभु, आज्ञा दे, एह्दा सिर कट्टी ओड़ां मैं।" भगवान ने आखेआ, "गालां मिगी कड्ढा दा बई, तुगी थोड़े गालां कड्ढा दा, मिगी कड्ढा दा। कड्ढन दे इसी गालां। जिन्ना चिर एह्दे पुन्न न, इन्ना चिर एह्दी मृत्यु नहीं होनी। जिसलै पुन्न मुक्की गे ते इन्न आपूं मरी जाना।" जिसलै 75 गालां होइयां ते भीष्म पितामह ने तलवार फड़ी लेई। उन्नै आखेआ, "प्रभु, आज्ञा देओ, एह्दा सिर कट्टी ओड़ां।" उन्नै आखेआ, "महाराज, गालां मिगी कड्ढा दा, तुस बी बेही जाओ।" 80 गालां होइयां ते अर्जुन ने धनुष बाण फड़ी लेआ। उन्नै आखेआ, "साढ़े सामने कृष्ण गी गालां कड्ढें?" भगवान ने आखेआ, "तुम बी बेही।" लगा गालां कड्ढन, सिर चढ़ी गेआ, "भी मिगी ते रोकने आह्ला कोई नहीं।" ते भगवान लकीरां खिच्ची जा दे, कुसै गी पता नहीं की खिच्चा दे, क्योंकि कृष्ण भगवान ने शिशुपाल दी मां गी वरदान दित्ते दा हा, वचन दित्ते दा हा कि तेरे पुत्तरा दियां मैं 100 गालां खाई लैंगा। शिशुपाल कृष्ण दी सक्की भुआ दा मुड़ा ते कृष्ण मामे दा मुड़ा। शिशुपाल पिछले जन्म च रावण हा ते कृष्ण जेह्ड़ा ऐ राम हा। सक्की भुआ लगदी ही शिशुपाल दी मां कृष्ण दी। जिसलै शिशुपाल दा जन्म होया ते एह्दियां चार बाह्मां हां, त्रै अक्खां हां, राक्षस पैदा होया। ते ते मां इसी सुट्टन जा दी ही, ते राक्षसा गी मी केह् करना पालियै। जिसलै सुट्टन जा दी ही, आकाशवाणी होई, इसी सुट्टेआ निं, एह् औने आह्ले समें च चेदी देश दा राजा होना। आखन लगी, "च'ऊं बाह्में आह्लें गी कु'न ब्याह्ग? त्र'ऊं अक्खें आह्लें गी कु'न ब्याह्ग?" आकाशवाणी होई, "चिंता निं कर, जिदी गोदी च पाने कन्नै इदियां दो बाह्मां झड़ी जाङन, त्री अक्ख बंद होई जाग, ओह्दे हत्थें दी मौत होग।" शिशुपाल दा जन्मदिन मनाया ओह्दी मां ने, ते सारे रिश्तेदार सद्दे। उ'नें रिश्तेदारें च कृष्ण गी बी सद्देआ, क्योंकि कृष्ण सक्का भतीजा हा। जिसलै सारे रिश्तेदार सद्दे जन्मदिना पर, ते शिशुपाल दी मां सारे रिश्तेदारें दी गोदियें च पांदी जा दी। जिसलै कृष्ण दी गोदी च पाया, ते ओह्दियां दो बाह्मां झड़ी, त्रीया नेत्र बंद होई। शिशुपाल दी मां सेही करी गेई, इदी मौत कृष्ण दे हत्थें होनी। शिशुपाल दी मां कृष्ण गी आखा दी, "कृष्ण, तू मेरी सक्के भतीजा ते मी तेरी भूआ, मड़ा मेरे पुत्तरा गी मारेआ निं।" भगवान आखा दा, "मी कैह्ली मारना इसी, मी ते आशीर्वाद देन आए दा।" आखन लगी, "नेईं, इदी मौत तेरे हत्थें होनी।" आकाशवाणी आखा दी, "मिगी वचन दे कि तू इसी मारे नेईं।" भगवान ने आखेआ, "जा भूआ, तेरे पुत्तरा दे 100 अपराध बख्शी ओड़ङ। 100 अपराध बड़े होंदे, 100 अपराध बख्शी ओड़ङ, मी निं मारङ इसी। पर जिसलै 100 कोलू अग्गें टप्पग ते फिर में मारङ इसी।" सोचन लगी, इन्ना मूर्ख थोड़े आ जेह्ड़ा 100 अपराध करी ओड़ग। ओह् भगवान वचन दित्ते दा ओह्दी मां गी, लकीरां मारी जा दे कि 100 गालां होई लैन दे पैह्ले। जिसलै महाराज जी 99 गालां होई गेइयां, 99, भगवान ने आखेआ, "ओ मूर्खा, हून अग्गें निं कड्ढेआ।" उ'न्न सोचेआ, 100 कड्ढी लेई, तां केह् करी लेआ? सब डरा दे न मेरे कोलू इत्थै, इ'नें केह् बगाड़ी लेआ मेरा? उ'न्न आखेआ, "तुगी आखेआ नेईं कड्ढेआं।" उ'न्न जिसलै 101 गाल कड्ढी, उस मौके भगवान कृष्ण दी उंगली च सुदर्शन चक्र आई गेआ। जि'यां सुदर्शन चक्र आया, भगवान ने शिशुपाल दा सिर डुआइयै ते परे मारेआ। शिशुपाल च आत्मा निकली ते कृष्ण दे विच समाई गेई। क्यों? त्र'ऊं जन्में दा श्राप हा जय विजय गी, सनक सनंदन सनातन और सनत कुमार ऋषि ने दित्ते दा कि त्रै जन्म तुस राक्षस बनगे ओ, फिर तुसें भगवान ड्योढ़ी द्वारा मिलग। ओह् जेह्ड़े त्रै जन्म हे ना, पैह्ले जन्म च हिरण्याक्ष ते हिरण्यकशिपु बने, इक गी नरसिंह ने मारेआ, इक गी बाराह ने मारेआ भगवान ने। दूए जन्म च ओह् कुंभकर्ण रावण बने, राम भगवान ने मारेआ। त्रिये जन्म च ओह् दंतवक्र और शिशुपाल बने, कृष्ण भगवान ने मारेआ ते फिर उंदी मुक्ति होई गेई। फिर जाइयै भगवान दे घर गे। संतें दा श्राप। शिशुपाल मारी ओड़ेआ, जरासंध मारी ओड़ेआ। फिर भगवान ने सोचेआ, हुन महाभारत दा युद्ध कराओ ते इंदे आह्ला बी टैंटा मकाओ। महाभारत दा युद्ध कराइयै भगवान ने कौरव बी मरवाई ओड़े। जिसलै कौरव मरे ना, ते माता गंधारी ही जेह्ड़ी दुर्योधन दी मां, उन्न कृष्ण गी श्राप देई ओड़ेआ। उन्न कृष्ण भगवान गी श्राप देई ओड़ेआ, "जा कृष्ण, तू मेरी अक्खियें दे सामने मेरे पुत्तर मरवाए न, मैं तुगी श्राप दिन्नी आं, जि'यां मेरी अक्खियें दे सामने मेरा टब्बर मरेआ ना, इ'यां तेरी अक्खियें दे सामने तेरा टब्बर मरे ते फिर मिगी ठंड पौंदी।" श्राप लग्गी गेआ भगवान गी, "तेरे बी पुत्तर तेरी अक्खियें दे सामने मरने चाहिदे।" भगवान चली गे द्वारका। फिर भगवान ने सोचेआ, हुन माता गंधारी दा श्राप पूरा होना चाहिदा, हुन अपना बी टब्बर खत्म करचै ते चलचै गोलोक धाम गी। हुन पापी ते कोई इत्थै रेहा निं, हुन पापी रेही गे ना मेरे गै टब्बरा बिच। इक दिन भगवान द्वारका च बैठे दे, अपने सारे पुत्तरें गी बिठाया ते भगवान उ'नेंगी सत्संग सना दे। भगवान रोज उ'नेंगी सत्संग सनांदे हे अपने बच्चें गी। इक दिन भगवान अपने पुत्तरें गी आखा दे, "बच्चू, कुछ भी करेओ ते मैं थुआड़ी रक्षा करगा, पर जिस दिन तुसें कुसा संत गी सताया, उस दिन मेरा सुदर्शन चक्र भी नहीं ओदी रक्षा करी सकदा, शिव जी दी त्रिशूल भी नहीं ओदी रक्षा करी सकदी, जमराज दा दंड भी ओदी रक्षा नहीं करी सकदा, जेड़ा संतें गी सतांदा ऐ। बच्चू, कुसा संत गी नहीं सतायो। इन्नी गल्ल कृष्ण भगवान अपने पुत्रें गी आखा दे। कैली आखा दे हे? इस करियै आखा दे हे कि तुस अमीर ओ, सुन्ने दी द्वारका च रौंह्दे ओ, ते अमीर घरें दे बच्चे मते चांस होंदे बिगड़ने दे। दूई इस करियै आखा दे हे कि तुस सुंदर ओ, मेरे पुत्तर ओ, मती सुंदरता होवे ते ओह् बी बंदे च अभिमान लेई आंदी। ते त्री इस करियै कि तुस जोरा आह्ले ओ, थुआड़े च जोर ऐ मेरे पुत्तरो। जोर, पैसा ते सुंदरता, एह् त्रै चीजां बंदे गी विनाश करदियां। कुसा संत गी नहीं सतायो। भगवान सना दे हे कथा सत्संग, ते कृष्ण दे पुत्तर मुंडियां ख'ल्ल सुट्टियै ते गड़ाके मारी मारी हस्सा दे, सत्संग नहीं सुना दे। भगवान कृष्ण ने सोचेआ, मेरे पुत्तर होइयै ते सत्संग नहीं सुना दे, मेरे पुत्तर नहीं सत्संग सुना दे ते में लोकें गी केह् सनाना? भगवान ने उसलै आखेआ, "ओ, तुसें में सत्संग सना दा ते तुस कुड़कुड़ कुड़कुड़ करा दे गल्लां, की नहीं मेरा सत्संग सुना दे?" आखा दे, "पिता जी, तुस रोज सानू बठाई ओड़दे ओ, साढ़ी उम्र अजे कोई सत्संग सुनने दी थोड़ी ऐ, साढ़ी उम्र अजे खाने पीने दी ऐ, घूमने फिरने दी ऐ।" उन्नै आखेआ, "अच्छा, तुस ऐवें रोज सानू बठाई ओड़दे ओ, अस अजे बच्चे आं, असें घूमना फिरना, खाना पीना, ऐशी मारनी, तुस रोज सानू बठाई ओड़दे ओ।" भगवान कृष्ण ने सोचेआ, हून इंदा विनाश आई गेआ। जिसलै बंदे दा सत्संग च मन नहीं लग्गे, समझी लैओ ओह्दा विनाश दा समां होंदा। हून एह् सत्संग नहीं सुना दे, इंदा विनाश होने उप्पर आया। ओह् सारे पुत्तर कृष्ण दे इक दिन समुंदर दे कंढे द्वारका फिरा दे हे। अग्गें उत्थे 11 साधु, दुर्वासा ऋषि, अगस्त मुनि, अत्रि मुनि, एह् जिन्ने तपस्वी ही ना साधु, एह् सारे साधु कृष्ण गी मिलने लेई द्वारका आवा दे, कृष्ण दे दर्शन करने वास्ते। समुंदर दे कंढे स्नान करियै ते ओह् जप करा दे हे। कृष्ण दे पुत्तर समुंदर दे कंढे गे, आखन लगे, "बावे जां ते पखंडी ने बैठे दे, ढोंगी ने बैठे दे।" पिता आखदा, "संत, संत, चलो संतें दी परीक्षा लैचे, भला असली संत ने जां नकली संत ने?" उ'नें केह् कीता, कृष्ण दा इक पुत्तर हा संभ, जेह्ड़ा जामावंती च पैदा होए दा हा, ओह् कृष्ण आंह्गर लेखा सोह्ना बड़ा। कृष्ण गी ते उसी कोई पहचानी गै नहीं सकदा, बड़ा सोह्ना हा। कृष्ण दे पुत्तरें उसी साड़ी पुआई, गुत्त कीती, परांदा लाया नकली, ढिड्डा उप्पर लोहे दी कड़ाही बन्नी, साड़ी पुआइयै नी ते उसी जनानी बनाइयै ते उ'नें साधुएं कोल लेई गे। आखन लगे, "बाबा जी, दिक्खो हां, इस स्त्री चों कन्या होग जां मुड़ा होग?" ते ढिड्डा पर बन्नी दी ही पुट्ठी कड़ाही। ओह् दुर्वासा ऋषि सिरे दा क्रोधी, उन्न आखेआ, "ओए कृष्ण दे पुत्तर होइयै ते मजाक संतें दा? पुत्तर कृष्ण दे ते मजाक संतें दा? थुआड़ी बुद्धि भ्रिश्ट होई गेदी ऐ। जेह्ड़ा सत्संग नहीं सुनदा, ओह्दी बुद्धि भ्रिश्ट होई गेदी ऐ।" हां, करियो। उस्सै समें